मंगलम, गुरुवार मंगलम। ॐ मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नौ ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नौ ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, यही जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। शांत गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करणी, ये दुख हरणी, ये सुख करणी, ये दुख हरणी, श्री मधुसूदन की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम यही, घनश्याम यही, प्रभु महिमा की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती। पापियों को पाप से है तारती। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मंत्र मूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जय। ले लो सतसंग मिठियां गलेरियां, ले लो सतसंग मिठियां गलेरियां, ले लो सतसंग मिठियां गलेरियां, ले लो सतसंग मिठियां गलेरियां। कोई भागां वाले होणगे, कोई करमां वाले होणगे। साडे गुरां जी ने लाइयां ने देरियां। ओ साडे गुरां जी ने लाइयां ने देरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिठियां गलेरियां। जय हो। हरि बोल। श्री राधे। जय हो। श्री राधे। जेड़े रोज रोज सतसंग जावंगे, जेड़े रोज रोज सतसंग आवंदे, ओ मंगियां मुरादां पावंदे। ओ जेड़ा मंगियां मुरादां पावंदे। जेड़े रोज रोज सतसंग आवंदे, जेड़े रोज रोज सतसंग आवंदे, ओ तां मंगियां मुरादां पावंदे। ओ तां मंगियां मुरादां पावंदे। भावें आन मुसीबतां बथेरियां, भावें आन मुसीबतां बथेरियां, ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। जय हो। हरि बोल। श्री राधे। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। जय हो। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओए तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा मैं बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ पावां कूंज गली दे विच फेरियां। पावां कूंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ओ कोई भागां वाले होणगे। कोई कर्मां वाले होणगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां न ढेरियां। साडे गुरां जी ने लाइयां न ढेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिठियां गलेरियां। जय हो। श्री राधे, ताली बड़ी भाव से। हरि बोल। हरि बोल। बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। ओ बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओ तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओ पावां कूंज गली दे विच फेरियां। पावां कूंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। कोई भागां वाले होणगे। कोई कर्मां वाले होणगे। साडे गुरां जी ने लाइयां न ढेरियां। साडे गुरां जी ने लाइयां न ढेरियां। सतसंग मिट्ठियां गलेरियां। सतसंग मिट्ठियां गलेरियां। जय हो। हरि बोल। श्री राधे, जय हो। बंदे अंत समां तेरा आएगा। ओ बंदे अंत समां तेरा आएगा। ओए बंदे अंत समां तेरा आएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। सच दुनिया दा मेला चला जाएगा। सच दुनिया दा मेला चला जाएगा। भावें आन मुसीबतां बथेरियां। भावें आन मुसीबतां बथेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। बोलो श्री राम जय राम जय जय राम। ओ श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय जय पिता दौनें दा इक ते मावां बक्खरी बक्खरी। देवता बी कच्छप ऋषि दी संतान न ते राक्षस बी कच्छप ऋषि दी संतान। मावां बक्खरी बक्खरियां, पिता इक। इक दिन सारे देवता माता अदिति कोल गे, आखन लगे, "मां, साढ़े कोलों स्वर्ग खोही लेआ ऐ राजे बलि ने, सानू स्वर्ग वापस दुआ।" ते जिस मां दे बच्चे खज्जल होआ दे होन, उस मां गी भई दर्द ते होंदी। माता अदिति अपने पति कोल गेई, कच्छप ऋषि कोल। कच्छप ऋषि गी उन्नै आखेआ, "स्वामी, मेरे बच्चे दर दर खज्जल होआ दे। इस मौके राक्षसें मेरे बच्चें कोलों स्वर्ग खोही लेदा ऐ ते मेरे बच्चें गी स्वर्ग वापस दुआओ।" कच्छप ऋषि ने आखेआ, "देवी, तू इक व्रत कर, पयो व्रत। इक साल सिर्फ दुद्ध पीना, रुट्टी नहीं खानी। पय आखदे दुद्ध गी। इक साल दुद्ध पीना ते भुंञां सौना। ब्रह्मचर्य दा पालन करना, ना कुसै दी निंदेआ चुगली करनी ते ना सुननी। इक साल पर पुरुष दा मूंह नहीं दिक्खना। इक साल व्रत कर, तेरे घर भगवान पुत्र बनी आग। ओह् राजे बलि कोलों राज खोहियै ते तेरे पुत्रें गी वापस देग।" माता अदिति ने इक साल दुद्ध पीयै गुजारा कीता, रुट्टी छोड़ी ओड़ी। ते इक साल भर व्रत कीता। साला बाद माता अदिति दे घर साक्षात भगवान नारायण ने अवतार लिया, जिंदा नाम बामन भगवान है। बोलो बामन भगवान की जय। बामन भगवान इयां निक्के जे बनी आए, ब्राह्मण दा रूप बनाए दा। इक हत्था च करमंडलू, इक हत्था च सतड़ी, इयां सूरज आंग लेखा तेज। पिच्छे चोटी रक्खी दी, बोदी रक्खी दी, पूरा ब्राह्मण दा वेश बनाए दा। जिसलै बामन भगवान प्रकट होए ते माता अदिति रोआ दी। बामन भगवान ने आखेआ, "माता, पुत्तर घर होवे ते लोक खुश होंदे, तू की रोआ दी?" आखा दी, "मी इस करियै रोआ दी कि मी इक साल भुक्खी रेही, इन्ना कठोर व्रत कीता, ते मेरे घर कोई बड्डा जेहा पुत्तर पैदा होग, जेह्ड़ा राजे बलि कोलू स्वर्ग खोइयै ते मेरे पुत्तर इंद्र गी वापस दुआग। पर तू निक्का जेहा पैदा होया।" भगवान बामन आखा दे, "माता, तू कम्म दस, कम्म केह् ऐ?" कुहाड़ी चप्पा री होंदी ते बड़े-बड़े बूह्टे बड्ढियै ख'ल्ल सुट्टी ओड़दी। इस करियै मां, मिगी तू कम्म दस, जे कम्म नेईं होग ते दस्सेआं। उन्न आखेआ, "फिर कम्म इ'यै ऐ कि राजे बलि कोलू राज खोइयै ते मेरे पुत्तरें गी वापस दे।" अग्गें राजा बलि इन्ना दानी ही ना, 12 साल लेई नर्मदा दे किनारे उन्न यज्ञ दी दीक्षा लेई। 12 साल लेई अखंड यज्ञ होआ दा, खु'ल्ली ब्राह्मणें गी दक्षिणा दित्ती जा दी। राजे बलि दे यज्ञ विच कोई दुखी नहीं है, हर कोई सुखी ही, खु'ल्ला दान करदा हा राजा बलि। हुन भगवान उसी मारी थोड़ी सकदे हे, दानी बंदे। हां, उसी सली सकदे। राजे बलि दा यज्ञ होआ दा नर्मदा दे किनारे, 12 साल दी दीक्षा लेई दी। उद्धरा जिस दिन जग दी पूर्ण आहुति ही, उस दिन बामन भगवान आई। मैं पैह्ले तुसेंगी दस्सेआ कि जेह्ड़े जग करदे, उं'दे घरें भगवान औंदे। दशरथ ने जग कीता ते ओह्दे घर भगवान आया। राजे बलि ने जग कीता ते ओह्दे घर भगवान आया। राजे नाभि ने जग कीता ते ओह्दे घर भगवान आया। राजे मरुत ने जग कीता ते ओह्दे घर भगवान आया। एह् बी जग ऐ, एह् ज्ञान जग ऐ, एह् सब तों श्रेष्ठ जग ऐ। भगवान ने आखे दा ना गीता च, "सब यज्ञों में ज्ञान यज्ञ मैं हूँ।" एह् जेह्ड़ा भागवत कथा ऐ, ज्ञान यज्ञ ऐ, सारे यज्ञें कोलू श्रेष्ठ ऐ। आखदे उस्सा समें जि'यां बामन भगवान राजे बलि दे यज्ञ च आए ना, निक्के जे भगवान बड़े सोह्ने, इ'यां सूरज आंग लेखा चमका दे। इक हत्था च सतड़ी, इक हत्था च करमंडलू फड़े दा, खड़ावां पाई दियां। जिसलै राजा बलि यज्ञ दा जजमान हा, मुख्य जजमान, जि'यां हून इस यज्ञ दे जजमान साढ़े बी डी गुप्ता, एह् यज्ञ दे जजमान न। तो जजमान इक गै होंदा, कथा रखवांदा, केइयें लोकें गी उस कथा दा फायदा होई जंदा, किन्ने लोकें गी मजा आन लगी पौंदा। इस करियै जेह्ड़ा बंदा धर्म कार्य, सत्कर्म करदा, पुण्य करदा, ओह्दा पुण्य होर ज्यादा बधदा जंदा, होर ज्यादा बधदा जंदा। आखदे उस्सा मौके राजा बलि यज्ञ च बैठे दा हा, मुख्य जजमान हा। जिसलै बामन भगवान ओह्दे यज्ञ च आए ना, ते राजे बलि ने सोचेआ कि खरे सूरज नारायण मिगी मिलन आई गेआ। इ'यां सूरज आंग लेखा चमका दा हा। राजे बलि ने अपने गुरु शुक्राचार्य गी पुच्छेआ, "गुरु जी, एह् सूरज भगवान ते निं मेरे जग च आई गे? सूरज आंग लेखा तेज।" राजा बलि ने जिसलै बामन भगवान गी आंदे दिक्खेआ, फटोफट सुन्ने दी परात लेई, अपनी पत्नी विंध्यावली गी आखन लगा, "पानिया दा लोटा लेई आ, पैह्ले ब्राह्मण दे पैर धोई लैचे।" ब्राह्मण दे पैर की धोते जंदे? आखदे, ब्राह्मण दा सज्जा अंगूठा धोना ते कपिला गऊ दान करने दा फल बराबर होई जंदा। गऊ दान करने कन्नै जेह्ड़ा फल मिलदा ऐ, ओह् ब्राह्मण दा अंगूठा धोने कन्नै लब्भी जंदा। राजा बलि त्रेई लोकी दा राजा हा, छड़ा धरती दा राजा निं, सुर्गा दा राजा हा, धरती दा राजा हा, सुतल लोक दा राजा हा। राजा बलि पिछले जन्म च इक जुआरी ही, जुआ खेलने आह्ला, ते त्रै लोक दा राजा कि'यां बनेआ? इक जुआरी ही, इक दिन इ'यां जुआ खेलियै ते पैसे हत्था च फड़ियै ते कुसा कंजरी गी देन जा दा, कुसा वैश्या गी। ते पैसे फड़े दे हे, जुए च जित्ते दे हे, जा दा हा, ठेडा लग्गा ते पैसे सुड़कियै शिवजी दे मंदर च चढ़ी गे। पैसे सुड़के हत्था च ते शिवजी दे मंदर चली गे। जेह्ड़े उन्नै इस तो वैश्या गी देनी ही, ओह् भगवान दे मंदर च चढ़ी गे, आपूं मरी गेआ। जिसलै मरी गेआ ते उ'नें पैसें दी, जेह्ड़े शिवजी दे मंदर पैसे पे, उ'नें पैसें दी शिवजी दे मंदर च कोई इट्ट लग्गी गेई। भाई, इक गल्ल सुनी लैओ, जिस बंदे ने मंदर बनाए दा होंदा ना, जिन्ना चिर ओह् मंदर इस धरती पर रौंह्दा, इन्ना चिर उस भगवान दे घर रौंह्दा ओह् बंदा जिदा उन्न मंदर बनाए दा। जे राम जी दा मंदर उन्न बनाए दा ऐ, ते जिन्ना चिर राम मंदर धरती पर रौह्ना, इन्ना चिर उन्न साकेत लोक च ख'ल्ल निं डिग्गना, राम दे लोक दे बिच रौह्ना। जे शिवजी दा मंदर बनाए दा ऐ, जिन्ना चिर धरती पर मंदर रौह्ना, इन्ना चिर जि'यां जि'यां दुनिया ओह्दे उप्पर जल चढ़ांदी जाग, पूजा करदी जाग, इ'यां इ'यां उसी पुन्न मिलदा जाग। तां लोक आखदे, कोई पुन्न करना, ऐसा पुन्न करना जेह्ड़ा पुन्न मुक्के ही निं साढ़ा। तो आखदे, दिक्खो, राजा बलि त्रै लोक दा राजा कि'यां बनेआ? जुआरी ही, पैसे डिग्गे, मंदर चढ़ी, चाढ़े निं, अपने आप चढ़ी गे, आपूं मरी गेआ। मरने दे बाद च जिसलै धर्मराज दी कचैरी च गेआ, उत्थै हर इक बंदे गी अपना लेखा देने पौना पेआ। धर्मराज दी कचैरी बिच इक इक कर्म दा स्हाब होना। उत्थै कोई बंदा चलाकी निं करी सकदा। आखदे जिसलै धर्मराज दी कचैह्‌री च गेआ, धर्मराज ने आखेआ, "चित्रगुप्त गी दिक्खां, एह् केह् करी आया जुआरी?" उन्न आखेआ, "महाराज, सारी उम्र इन्न पाप कीते, इक पुन्न होए दा एह्‌दे कोलूं कि कोई चार पैसे शिव जी दे मंदर च लग्गे दे न। शिव जी दे मंदर च कोई सीमेंटा दी गुत्थी लग्गी दी ऐ एह्‌दे कोलूं।" उसलै धर्मराज ने आखेआ, "बोल भाई, पैह्‌ले स्वर्ग जाना ई, बाकी ते तेरे सड़े पाप न, पैह्‌ले नरक जाना ई जां स्वर्ग जाना ई?" उन्न आखेआ, "महाराज, स्वर्ग किन्ना चिर ऐ?" उन्न आखेआ, "2 घड़ियें लेई तू स्वर्ग जाई सकना इस पुन्न कन्नै, 48 मिंट लेई तू स्वर्ग जाई सकना।" जिसलै ओह् जुआरी गी 48 मिंट लेई स्वर्ग च भेजेआ ना, ते ओह्‌दी बुद्धि कम्म करी, उन्न आखेआ कि "में अजें दान कीता निं, इ'यां बदोबदी मेरे कोलूं हत्था चों पैसे मंदर पेई गे, ते 2 घड़ियें लेई में स्वर्गा दा राजा बनी गेआ। ते जे में सच्चे मुच्चें दान करदा ते में सच्चे मुच्चें दा राजा की निं बनी गेआ?" 48 मिंट दे बिच उस जुआरिया ने स्वर्ग च जिन्नी कीमती चीजां सारियां ऋषियें गी दान करी ओड़ी। कामधेनु दान करी ओड़ी, कल्प वृक्ष दान करी ओड़ेआ, जिन्नियां मैंह्‌गी मैंह्‌गियां चीजां सब कुछ दान करी ओड़ियां। तां लोक आखदे जिसलै बंदे दी चला दी होवे ना घरा च, उसलै बंदे ने कोई पुन्न करी लैने चाहिदे। इक दिन बंदे दी घरा च निं मनोनी ते ना बंदे कोलूं पुन्न होना। पुन्न गै बंदे दा कराया ऐ। जिसलै उन्न सब कुछ स्वर्ग दियां चीजां दान करी ओड़ियां 48 मिंटें च, ओह्‌दा फल मिलेआ कि त्रै लोक दा राजा बनेआ। दान करने आह्‌ला कदें गरीब निं होंदा, गरीब होंदा कंजूस बंदा। तुस जो कुछ बंडगे ओ, थुआड़े कोल मती औनी ऐ। तुस सुख बंडो, तुस सुखें दे भंडार बनी जागे ओ। तुस दुख देओ कुसै गी, तुस दुखें दे भंडार बनी जागे ओ। जेह्‌ड़ी चीज तुसें मती चाहिदी, ओह् दान करो। राजा बलि जुआरी उप्परा तिन्न लोक दा राजा बनेआ, तिन्न लोक दा राजा। और उस जिसलै राजा हा, उसी ओह् बड़े यज्ञ करदा हा, खु'ल्ला ब्राह्मणें गी दान दिंदा हा, खु'ल्ला संतें गी दान दिंदा हा, मूंह मंगा दान दिंदा हा। राजे बलि दी चर्चा तिन्न लोकें च होई गेई, महाराज जी। बामन भगवान राजे बलि दे जग च जिसलै आए ना, ब्राह्मण बनियै, भगवान ने आखेआ, "इसी मी मारना निं, कैह्‌ली कि एह् पुन्न करा दा ऐ, मी ते मारना पापिया गी।" जिसलै बामन भगवान राजे बलि दे जग च आए, निक्के जे सूरज आंगर तेज, राजे बलि ने फटोफट दिक्खेआ, ब्राह्मण आया, निक्का जेहा ब्राह्मण आया। राजा बलि अपनी पत्नी गी आखा दा, मुख्य जजमान हा राजा बलि यज्ञ दा, उन्न पत्नी गी आखेआ, "बिंदेआवली गी जल्दी सुन्ने दी परात ला, ब्राह्मण दे पैर धोई लैचे।" इन्ना हारा ब्राह्मण। राजे बलि ने उस ब्राह्मण गी साष्टांग प्रणाम कीती, दंडवत प्रणाम कीती। साढ़े पद्म पुराण च भगवान आखा दे न, पद्म पुराण, उन्न आखे दा, "ब्राह्मण मेरा गै रूप ऐ, जिसलै अस ब्राह्मण गी प्रणाम करने आं ते ओह् मिगी गै प्रणाम होआ दी होंदी।" महाराज जी, बामन भगवान दे चरणें च लेटी गेआ राजा बलि। त्रै लोक दा राजा हा, कोई सधारण बंदा नहीं ऐ। तां एड्डी बड्डी पदवी थ्होई दी ही उसी। तरक्की करदा कौन बंदा? तरक्की उ'ऐ बंदा जीवन च करदा जिस बंदे दे अंदर विनम्रता होवे, जिस बंदे दा सुभाऽ विनय होवे, विनम्रता होवे, ओह् बंदा दिनों दिन तरक्की करदा जंदा। राजे बलि ने प्रणाम कीती, सोचदा, "मी एड्डा बड्डा राजा, मी केह् लोड़ ऐ इस बच्चे गी, निक्के जेह् गी प्रणाम करने दी?" इन्ने चिरै गी ओह्दी घरै आह्ली सुन्ने दी परात लेई आई। राजा बलि उस ब्राह्मण दे पैर धोआ दा, घरै आह्ली पानी सुट्टदी जा दी, ओह् पैर धोंदा जा दा। पैर धोइयै ओह्दियां पकरमां लेइयां राजे बलि ने। आखन लगा, "महाराज जी, तुस बगैर सद्दे मेरी कथा च आए ओ, तुस बगैर सद्दे मेरे यज्ञ च आए ओ, ते जेह्ड़ा बगैर सद्दे महापुरुष आई जाए, ओह् भगवान दा रूप होंदा।" ते है गै भगवान, ओह् है गै भगवान, आए दा गै भगवान चली। शैल आरती पूजा करियै ना, ते उसी बठाई ओड़ेआ यज्ञ च, बरनी देई ओड़ी। जिसलै बरनी देई ओड़ी ते आखला, "महाराज जी, ब्राह्मण ओ, बोलो मंत्र।" जिसलै बामन भगवान ने मंत्र उच्चारण कीते ना, सारे ब्राह्मण दिखदे रेही गे। इन्ने शुद्ध मंत्र। नारायण, राजा बलि बड़ा खुश होआ दा। राजा बलि गड़ाके मारी मारी हस्सा दा कि मेरे यज्ञ च बगैर सद्दे एड्डा विद्वान ब्राह्मण आई गेआ। राजा बलि बड़ा खुश होया। जिसलै यज्ञ दी पूर्ण आहुति होई, जिसलै यज्ञ दी पूर्ण आहुति होई, जि'यां इत्थै 18 तरीक पूर्ण आहुति होनी ऐ, राजा बलि ब्राह्मणें गी आखा दा, "बोलो भाई, केह् दक्षिणा देआं में तुसें?" सारे ब्राह्मणें गी मूंह मंगी दक्षिणा दित्ती। इन्नी दक्षिणा दित्ती ब्राह्मणें गी, इन्नी दक्षिणा दित्ती कि ब्राह्मणें कोलों दक्षिणा घर गै लेने जोड़ी नहीं रेही। सारें गी दक्षिणा देइयै जिसलै राजा बलि बामन भगवान गी आखन लगा, सुनेओ कथा, कि'यां ठग्गेआ हा बामन भगवान ने राजे बलि गी। जिसलै राजा बलि बामन भगवान गी आखा दा, "महाराज जी, सारे ब्राह्मण भुगतिये न, सारें गी दक्षिणा देई ओड़ी ऐ मी, सब ब्राह्मण साधु संतुष्ट न, महाराज जी बोलो, मी तुसें केह् दक्षिणा देआं, केह् दक्षिणा देआं?" ते बामन भगवान केह् आखा दे? बामन भगवान आखा दे, "राजा, मी ब्राह्मण आं, मेरे कोल कोई भजन करने वास्ते कुटिया नेईं, मिगी त्रै पैर नापियै ते धरती देई ओड़, तिन्न पैर नापियै मिगी धरती देई ओड़, मी कोई कुटिया बनाइयै ते कुतै माला जप्पा करां, क्योंकि जेह्दे दरोआजे च माला लेइयै बौह्ना, उ'ऐ ठुआली ओड़दा ऐ। ते राजा, मी सुनेआ तूं बड़ा दानी आ, ते मिगी त्रै पैर नापियै धरती देई ओड़।" राजे बलि ने गड़ाका मारेआ ते हस्सेआ, आखन लगा, "ओ ब्राह्मणा, जिन्ना हारा तेरा कद ते इन्नी हारी तेरी सोच, मड़ा मेरी बेइज्जती करा दा तूं। राजे बलि दे घर आनियै ते केह् मंगा दा? त्रै पैर धरती? ओ मड़ा, कोई दो त्रै स्टेटां मंगी लै, दो त्रै राज्य मंगी लै, तुगी दान करी ओड़ां।" ते बामन भगवान आखा दा, राजे बलि गी आखा दा, ब्राह्मण लालची नहीं होना चाहिदा, ब्राह्मण संतोषी होना चाहिदा। राजे बलि गी नहीं पता कि भगवान आई गेदा ऐ, इन त्र'ऊं पैरें च गै सब कुछ खोई लैना मेरा। बामन भगवान आखा दा, ब्राह्मण ने लालची नहीं होना चाहिदा। जेह्ड़ा लालची ब्राह्मण होंदा, ओह् कदें कुसै दा कल्याण नहीं करी सकदा। ब्राह्मण संतोषी होना चाहिदा। राजा बलि बड़ा खुश होया, भी निक्का जेहा ब्राह्मण इन्नियां ज्ञान दियां गल्लां करा दा। एह् थोड़े पता कि कृष्ण भगवान आई गेदा ऐ, नारायण आई गेदा ऐ, इन्ना ज्ञान देआ दा ऐ निक्का जेहा। राजा बलि आखा दा, "चल फिर कुछ बद्ध मंगी लै मड़ा, कल गी तेरा ब्याह होना, कल गी तेरे बच्चे होने, उ'नेंगी कुत्थै रखगा?" आखन लगा, "राजन," भगवान बामन आखा दे, "राजन, ओह् मूर्ख बंदा होंदा जेह्ड़ा पुत्तरें लेई सोचदा। पुत्तर लायक होन ते जायदाद बनाई लैंदे, ते जे नलायक निकली पौने ते मां प्यो आह्ली बी बेची बट्टी ओड़दे। राजन, मी पुत्तरें दे बारे च नहीं सोचदा, मिगी त्रै पैर धरती दे सिर्फ भजन करने वास्ते।" अच्छा, उस्सा समें राजा आखला, "इक गल्ल ही, मैं अपने पैरें कन्नै धरती नापनी आ।" राजा बलि आखा दा, "तेरे निक्के निक्के पैर न, चल मी तुगी अपने पैरें कन्नै नापियै दिन्ना।" आखा दा, "ना, मी नापनी अपने पैरें कन्नै।" जिसलै पक्का होई गेआ, त्रै पैर धरती दान मंगन लगा बामन भगवान, राजा मन्नी गेआ दान देने गी। उसलै बामन भगवान ने आखेआ, "भाई, इ'यां निं दान लैना, मी संकल्प करियै दान लैना, कुतै नमुक्करी निं जायां।" महाराज जी, इन्ने चिरै गी राजे बलि दा गुरु आई गेआ शुक्राचार्य। जिसलै गुरु महाराज ने दिक्खेआ अक्खां बंद करियै, ते कौन ऐ जिसी राजा दान देआ दा ऐ? अक्खां बंद करियै ध्यान लाइयै दिक्खेआ ते गुरु शुक्राचार्य गी नारायण दा अवतार मिलेआ। शंख चक्र गदा पद्मधारी भगवान लब्भे। गुरु शुक्राचार्य ने आखेआ, "राजा, रुकी जा, इसी दान नहीं देआं, इसी दान मत देआं, एह् देवतें भेजे दा ई, एह् बिश्नोई आ।" इसी सधारण ब्राह्मण नहीं समझेआ, विष्णु भगवान आए दे ते देवतें दा कम्म बनान आए दे। इसी दान निं करेआं, त्र'ऊं पैरें कन्नै इन्न त्रै लोक नापी ओड़ने न। गुरु ने मना कीता। राजा बलि आखा दा, "गुरु जी, सारी दुनिया भगवान कोलू मंगदी ऐ, अज्ज भगवान मेरे घर मंगन आए दा ऐ, मैं दान देना गै देना ऐ, क्योंकि दान देना कोई माड़ी चीज निं ऐ, अच्छी चीज ऐ। जे भगवान गै होगे ते इतिहास बनी जाग कि दुनिया भगवान कोलू मंगदी ऐ, भगवान राजे बलि दे घर मंगन आए दा, तां बी मी बड्डा गै बनना, देने आह्ला बड्डा बनदा ऐ। ते मी ते गुरु जी दान देना गै देना ऐ।" उन्न आखेआ, "नेईं देआं, पछतागा, तेरे कोल कुछ निं छोड़ना इन्न।" उन्न आखेआ, "गुरु जी, मैं अच्छा कर्म करा दा, कोई माड़ा कर्म थोड़े करा दा।" राजे ने गुरु दी निं गल्ल मन्नी। जिसलै गुरु दी गल्ल नेईं मन्नी ते आखन लगा, "राजा, जल्दी दान दे, नेईं ते मैं चलेआ ई आं।" गुरु शुक्राचार्य बथेरा रोका दा, सोचा दा जे जजमान गै भुक्खा होया ते मैं कुत्थूं खांग? एह् भगवान ऐ, इन्न सब कुछ खोई लैना ऐ। उस मौके लोटा लेआ राजे बलि ने, जल लेआ, भगवान दी तली पर जल जिसलै सोड़न लगा संकल्प करियै, ते गुरु शुक्राचार्य ने सोचेआ, इन्न त्र'ऊं पैरें च सब कुछ लेई जाना। गुरु शुक्राचार्य सूक्ष्म रूप बनाइयै ते लोटे दे बिच जाई बड़े। राजा बलि बथेरा पानी लुद्दा दा, पानी निं निकला दा। उस्सै मौके राजा बलि आखा दा, "प्रभु, गल्ल केह् होई ऐ, पानी की निं आवा दा?" बामन भगवान ने दिक्खेआ, हो, लोटे बिच ते एह्दा गुरु शुक्राचार्य जाई बड़े दा। "चल, तू राजे बलि दा गुरु आं, मी तेरा बी गुरु आं।" बामन भगवान ने आखेआ, "राजा, सर्दियें दे दिन, होई सकदा लोटे च बर्फ जम्मी गेदी होवे, एह् लै सूआ लै ते बिच मार एह्दे।" ते गुरु शुक्राचार्य दिक्खा दा हा अक्ख खोह्लियै लोटे दे बिच, होई सकदा बर्फ। राजे बलि निं ही पता, जि'यां उन्न सूआ लेआ ना ते बिच मारेआ, गुरु शुक्राचार्य दे अक्खी गी सूआ लग्गा, लहुआ दी धार बाहर आई गेई। गुरु शुक्राचार्य पीड़ा कन्नै करला दा, बाहर तड़फा दा, आखन लगा, "राजा बलि, तेरा जाए बेड़ा गर्क, तू अपना गुरु अन्ना करी ओड़ेआ, तू अपना गुरु काना करी ओड़ेआ।" उन्न आखेआ, "गुरु जी, तुस केह् लैन गे लोटे दे बिच?" उन्न आखेआ, "तुगी बचाने लेई गेआ हा, इसी दान नेईं करेआं, एह् नारायण ऐ, विष्णु ऐ।" इन्ने धड़ी संकल्प देई ओड़े दा हा। जि'यां संकल्प भगवान दी तली पर आया ना, इस कथा गी सुखदेव मुनि सनांदे कि जेह्ड़ा दान दिंदे कुसै गी रोके, ओह् दूए जन्म च काना होइयै संसार च औंदा, इक अक्खा आह्ला होई जंदा। जेह्ड़ा बंदा कुसै गी दान दिंदे मना करा दा, समझ लैओ कि ओह्दी अगले जन्म च इक अक्ख होनी, इक अन्नी होनी। गुरु शुक्राचार्य ने मना कीता ते गुरु शुक्राचार्य दी इक अक्ख खत्म होई। भगवान आखदे, दान दिंदे कदें कुसै गी रोकना नेईं। हां, एह् गल्ल आखनी, "भगवान मिगी बी दे ते में बी देआं।" दान देना कोई माड़ी चीज निं ऐ, पर रोकना कुसै गी। मते लोकें गी आदत होंदी रोकने दी, समझ लैओ कि अगले जन्म च इक अक्खा आह्ला होई जाग। जिन्न बी दान दिंदे कुसै गी मना कीता, ओह् काना होई जंदा। इक रुट्टी बरतांदे होई भेदभाव निं करना। जेह्ड़ा रुट्टी बरतांदे होई भेदभाव करदा ना, ओह् बी काना बनियै औंदा दुनिया च। इ'यां पंगती लग्गी दी ऐ ते रुट्टी बरता दे, एह् निं दिक्खना कि अपना ते पराया। जेह्ड़ा बंदा अपना पराया रुट्टी बरतांदे होई दिखदा, उसी बी सजा मिलदी ऐ। रुट्टी बरतांदे होई इक नजर कन्नै बरतानी। पंक्ति भेद कदें निं करना। ते अपना ते मी दो लड्डू बद्ध छोड़ी ओड़ां, एह् नेईं ऐ ते इसी इक लड्डू देआं। आखदे जेह्ड़ा रुट्टी बरतांदे होई ऐसा करदा, उसी बी सजा मिलदी। आखदे गुरु शुक्राचार्य काना होई गेआ, बामन भगवान दी तली पर जि'यां जल आया, बामन भगवान दा विराट रूप होई गेआ। बोलो विराट भगवान की जय। किड्डा रूप होई गेआ भगवान दा, जिड्डा गीता विच अर्जुन गी दस्सेआ हा। पैर पताल च, सिर जेह्ड़ा जाई बड़ेआ आकाश कन्नै, हजारां रूप होई गे भगवान दे। भगवान ने आखेआ, "राजा, नापन लगा ई, हून मी तेरा त्रै पैर दान दित्ते दे ना तूं।" पैह्ला पैर भगवान ने पुट्टेआ, सारी धरती नापी ओड़ी, 12 करोड़ योजन धरती पैह्ले पैरा कन्नै नापी। इक दलांग पुट्टी, सब कुछ नापी ओड़ी। आखा, "राजा, एह् धरती हून मेरी होई।" दूआ पैर भगवान ने जिसले उप्पर लेता, सत्त लोक नापी ओड़े, सत्त लोक उप्पर आह्ले नापी ओड़े। जिसले भगवान दा दूआ पैर ब्रह्म लोक च गेआ, जित्थे ब्रह्मा जी कमला दे फुल्ला उप्पर बैठे दे हे, जि'यां ओह् कमला दे फुल्ला उप्पर ब्रह्मा जी बैठे दे ना, जिसले भगवान दा पैर सारे स्वर्ग लोक सारे उप्पर गेआ ना, ते ब्रह्मा जी ने फटोफट भगवान दे चरण धोई ले। ओह् चरण धोइयै जल करमंडलुआ च पाई लेआ। उ'ऐ जेह्ड़ा भगवान दे चरणें दा जल ऐ, उ'ऐ हरिद्वार आह्ली गंगा बनी। बोलो गंगा मैया की। एह् जेह्ड़ी हरिद्वार आह्ली गंगा ऐ, बामन भगवान दे चरणें चों निकली। ब्रह्मा ने ओह् करमंडलुआ च जल पाया, उ'ऐ जल भागीरथ दे जिसले 60,000 पितर अवगति मरे, कपिल मुनि दे श्राप कन्नै मरे, ते फिर भागीरथ ने गंगा मां दी अराधना करियै गंगा मां ब्रह्मा कोलू लेआंदी ते अपने 60,000 पितरें गी सदगति प्राप्त कीती। एह् जेह्ड़ा गंगा जल ऐ, भगवान दा चरणामत ऐ। जिसलै द'ऊं पैरें कन्नै सब कुछ नापी ओड़ेआ, जिन्ना राजे बलि दा राज हा, भगवान ने द'ऊं पैरें कन्नै नापी ओड़ेआ। फिर भगवान ने आखेआ, "बन्नी लैओ राजे बलि गी, नट्ठी निं जाए कुतै हून।" महाराज जी, भगवान गी दिक्खियै राक्षस नट्ठना शुरू होई गे। राक्षस पताल दे विच नट्ठी गे भगवान गी दिक्खियै। भगवान ने आखेआ, "राजे बलि गी बन्नी लैओ।" बन्नी लेआ। भगवान ने आखेआ, "सना हां सज्जना, हून त्रीया पैर कुत्थै रक्खां? द'ऊं पैरें कन्नै, इक पैरा कन्नै में धरती नापी ओड़ी, दूए पैरा कन्नै में सत्त लोक नापी ओड़े, हून दस्स त्रीया पैर कुत्थै रक्खां?" राजा, जे संकल्प करियै दान पूरा नेईं करगा ते नरक जाने गी त्यार होई जा। जेह्ड़ा बंदा बोली ओड़दा ना, भई कथा च 500 रपेआ देंग, ते बाद च अगर ओह् 200 दिंदा ऐ, ते समझी लैओ नरक दी त्यारी करा दा होंदा। जां ते बोलना निं, ते जे बोलना ते फिर पूरा करना। भगवान ने आखेआ, जां ते दान पूरा कर, ते जां नरक दी त्यारी कर, जां नरक जाने गी त्यार होई जा। जे कुसा कोलू बलोई ऐ भई मी भाई मंदर विच 10,000 रपेआ देंग, ते देने दे मौके 5 दिंदा ऐ, ते समझी लैओ नरक दी त्यारी करा दा होंदा। जां ते बोलो गै नेईं, जिन्ना जुड़दा इन्ना देई ओड़ो। इ'यै गल्ल भगवान आखा दे, हून पूरा कर दान, नेईं ते नरक जाने दी त्यारी कर। ते राजा बलि इ'यां हत्थ जोड़ी बैठा, बन्नी लेदा हा, हत्थ बी बन्ने दे, पैर बी बन्ने दे। सामने भगवान आखा दा, "त्रीया पैर कुत्थै रक्खां, नेईं ते नरक जाने गी त्यार होई जा।" राजा बलि दी अक्खियें चों छम छम अत्थरू बगे। रोई पेआ राजा, मिंटें च कंगाल करी ओड़ेआ, इक मिंट च। महाराज जी, भगवान दिंदे पता नहीं लगदा, मालो माल कुल्लै करी ओड़दा, ते एह् पता नहीं लगदा कंगाल कुल्लै करी ओड़दा। डरना रब कोलू। राजा बलि हत्थ जोड़ियै प्रार्थना करा दा, आखा दा, "प्रभु, चाहे हून नरक भेजो, चाहे हून स्वर्ग भेजो, चाहे जित्थे मर्जी भेजो, ए मुरली आलेआ, हून मी तेरा, तेरा बनी गेआ, मेरे पल्ले कक्ख नहीं रेहा। प्रभु, सब कुछ तेरा ऐ, जित्थे सुट्टना ई हून सुट्ट भगवान।" उन्न आखेआ, "प्रभु, इक गल्ल दस्सो, एह् जेह्ड़ी दो पैर तुसें जगह नापी ऐ, एह् कुदी ही?" भगवान आखा दा, "तेरी, द'ऊं पैरें दा तू मालक है।" उन्न आखेआ, "प्रभु, फिर मेरा भी मुल्ल थोड़ा जेहा ऐ। प्रभु, इ'यां करो, तीसरा पैर मेरे सिरा पर रक्खो।" इतिहास बनी आए कि राजे बलि दे सिरा पर भगवान ने पैर रखेआ हा। प्रभु, मेरा बी कोई नां दुनिया च चलदा रौह्ग। भगवान ने डराया, भगवान ने आखेआ, "पागला, मेरा इन्ना भार ऐ, तीसरा पैर तेरे सिरा पर रक्खेआ ते तू पताल च धस्सी जाना।" भगवान दे लागै जेह्ड़ा बंदा जंदा, भगवान पैह्ले उसी डरांदा बी ऐ, ते पिच्छे हटी जाए। ते राजा बलि ते समर्पित होई गेदा हा। राजा बलि आखा दा, "प्रभु, पताल जां जां स्वर्ग जां, तीसरा पैर मेरे सिरा पर रक्खो, मेरा कल्याण होई जाए।" जिल्लै महाराज जी इन्नी गल्ल आखी ना, ते फिर भगवान आखन लगे, "चल, त्रीया पैर ते तेरे सिरा पर रखङ, पर अजे दक्षिणा ते बाकी ऐ। जे दान दे कन्नै दक्षिणा निं देओ ते दान निं लगदा। दक्षिणा कुत्थूं देगा? हून ते तेरे पल्ले कक्ख निं, दक्षिणा कुत्थूं देगा?" उसलै राजे बलि दे अत्थरू बगी, "वाह प्रभु, देने आह्ला बी तू, खोने आह्ला बी तू। 5 मिंट पैह्ले बी त्रेई लोकी दा राजा हा, प्रभु, 5 मिंट च तुसें मिगी भिखारी बनाइयै सुट्टी ओड़ेआ ऐ। भगवान, दक्षिणा कुत्थूं देआं? मेरे पल्ले प्रभु हून कुछ निं रेहा।" अक्खियें च छम छम अत्थरू बगा दे, सिर नीमा होई गेआ। जिसलै राजे बलि दी पत्नी ने, विंध्यावली ने दिक्खेआ कि मेरे पति कोल हून दक्षिणा देने वास्तै हैनी, ते उसलै उस्सै मौके राजे बलि दी पत्नी ने आरती सजाई दी, आरती सजाई दी, ते बामन भगवान दी आरती करने लेई आई। आखन लगी, "प्रभु, मैं राजे बलि दी धर्म पत्नी आं, अद्धा दी हिस्सेदार आं। जे राजे बलि दा कुछ मुल्ल ऐ ते मेरा बी मुल्ल ऐ। जेह्ड़ी पत्नी होंदी, ओह् अद्धा दी हिस्सेदार होंदी। प्रभु, जे मेरे पति ने सब कुछ समर्पित करी ओड़ेआ ऐ, ते दक्षिणा बिच मैं तुसेंगी अपना आप समर्पित करी ओड़नी आं। तुस, मैं बी।" राजे बलि ने अपना आप बी देई ओड़ेआ, अपनी पत्नी बी देई ओड़ी। जिसलै उन्नै आखेआ कि मैं अद्धा दी हिस्सेदार आं, मैं धर्म पत्नी आं, ते पत्नी अद्धा दी हिस्सेदार होंदी। पर आखदे, जेह्ड़ा बंदा पुन्न करदा ना, ओह्दा अद्धा हिस्सा जेह्ड़ा पत्नी गी मिलदा ऐ। पर जेह्ड़ा बंदा पाप करदा ना, ओह् पत्नी गी निं मिलदा, ओह् सारा पति कोल गै रौंह्दा। अगर बंदा पुन्न करा दा ऐ, ते ओह्दे चों अद्धा जेह्ड़ा पुन्न ऐ, ओह् पत्नी आह्ले पासै चली जा दा ऐ। अगर बंदा पाप करा दा, ते सारा पाप बंदे गी लब्भा दा होग। पुन्न अद्धा होई जाना पत्नी आह्ले पासै। अच्छे कर्म दी पत्नी साथी ऐ, भैड़े कर्म दी साथी है निं। तुस दिक्खेआ निं ऐ कि जे बंदा कोई चोर होवे ते कुसै ने कदें ओह्दी घरै आह्ली गी चोरपी आखेआ? क्योंकि ओह् पाप ऐ। जे बंदा कोई शराबी होवे ते कुसै ने कदें ओह्दी पत्नी गी आखेआ कि आई जा शराबन? नेईं, क्योंकि ओह् पाप ऐ। ते जे बंदा कोई मास्टर होग, घरै आह्ली भामें साही अनपढ़ होग, लोक आखदे, "आई जा मास्टरेआनी।" हैं? जे बंदा कोई फौजी होग ते घरै आह्ली भामें घर गै फुलके कुड़दी होग ते लोक आखदे, "आई जा फौजन भाई।" आखदे निं ऐ? जे बंदा कोई साहब होग ते घरै आह्ली गी लोक साहबनी आखन लगी पौंदे, क्योंकि ओह् पुन्न दी अधिकार न। पुन्न दी अद्धा हिस्सा लैग, पाप दा निं लैग। ते बंदा चोर होग ते ओह्दी घरै आह्ली गी कोई चोरपी निं आखग। इस करियै राजे बलि दी पत्नी आखा दी, "मैं अद्धा दी हिस्सेदार आं, दक्षिणा च तुस मिगी लेई लैओ।" भगवान ने आखेआ, "वाह, वाह राजा बलि, तेरे जैसा दानी दुनिया दे विच कोई नहीं होग। जिन्न अपना आप भी दान करी ओड़ेआ, अपनी जायदाद भी दान करी ओड़ी, हालांकि गुरु ने भी मना कीता कि इसी दान नहीं करेआं, फिर भी नहीं मुड़ेआ।" उस्सा मौके बामन भगवान आखा दे, "राजा, तीसरा पैर ते बाद च रखङ, पैह्ले मेरे कोल कुछ मंग, मड़ा मेरा कुछ देने गी मन करा दा हून, क्योंकि तेरे जैसे दानी बड़े घट्ट न दुनिया च।" इन्ने धड़ी राजे बलि दा बाबा आई गेआ स्वर्ग च, प्रहलाद। प्रहलाद जेह्ड़ा राजे बलि दा बाबा हा, सक्का बाबा हा। जिसलै पुत्तर कोई अच्छा कम्म करा दा होवे ना, ते पिता, जेह्ड़े बजुर्ग उप्पर दिक्खा दे होंदे, स्वर्ग च दिक्खा दे होंदे, फिर ओह् बी औंदे आशीर्वाद देने लेई। जिसलै पुत्तर अच्छा कम्म कर, प्रहलाद ने अच्छा कम्म कीता ना बलि ने, बाबा आई गेआ स्वर्ग च। पिता स्वर्ग चू आई गेआ राजा बरोचन। जिन्ने पितर स्वर्ग च गेदे हे, सारे गै आई गे कि साढ़ा पुत्तर अच्छे कम्म करा दा। अच्छा कम्म जिसलै कोई सपुत्तर करदा ऐ, जि'यां हुन साढ़े बी डी शर्मा होर करा दे न भागवत कथा ज्ञान जग, ते इस मौके पितर जेह्ड़े न, खुशियां मना दे न, पितर नच्चा दे न, खुशियां मना दे न, और देवतें कन्नै बेहियै अमृत पिया दे न, और दोनें दोनें हत्थें आशीर्वाद देआ दे न। वाह, सपुत्तर होवे ते कोई ऐसा होवे, आशीर्वाद दिंदे न महाराज जी। ते जे बच्चा कोई नलायक होवे, शराब पीने आह्ला होवे, जुआ खेलने आह्ला होवे, ते पितर फिर ढावां मारी मारी रोंदे न कि तू कुत्थूं कलंक जमी पेआ साढ़े च। तो महाराज जी, राजे बलि ने दान कीता ना, बाबा आई गेआ प्रहलाद स्वर्ग च, ओह्दा पिता बरोचन आई गेआ। साढ़ा पोतरा अच्छा कम्म करा दा ऐ। जिसलै सामने विमान दिक्खे, राजे बलि गी बन्ने दा हा, अपने पिता गी दिक्खियै, बाबे गी दिक्खियै मुंडी ख'ल्ल करी बैठा। ते मी आखदा हा, "मी त्रै लोक दा राजा, अज्ज बन्ने दा बखारी आं।" उस मौके भगवान नारायण आखा दे, बामन आखा दे प्रहलाद गी, "प्रहलाद यार, तुगी ते मी बैकुंठ भेजे दा, तू कि'यां आया इत्थै?" प्रहलाद आखा दा, "भगवान, एह् जेह्ड़ा तुसें जिसी बन्ने दा ना, एह् मेरा पोतरा लगदा ऐ।" ते बाबे गी पोतरा बड़ा प्यारा होंदा। बाबे गी पोतरा, "महाराज जी, एह् पोतरा मेरा, जिन तुसें दान कीता, मी स्वर्ग चू आया दिक्खियै।" "अच्छा, तेरा पोतरा लगदा ऐ।" भगवान ने आखेआ, "जा प्रहलाद, तू ते है ही दानी, पर तेरे कोलू सत्त गुणा अग्गे तेरा पोतरा लंघी। तेरा पोतरा तेरे कोलू भी बधिया मेरा भगत बनी गेआ। तू मिगी अपना नौकर नहीं बनाया, पर तेरे पोतरे ने हुन मिगी अपना नौकर बनाना।" उस्सा मौके राजे बलि ने एह् गल्ल आखी। भगवान आखा दे, "कुछ मंग, मंगी लै कुछ।" ते राजा बलि केह् आखा दा? आखा दा, "भगवान, जे तुसें देना ते मिगी एह् देओ कि मेरी ड्योढ़ी दे पैह्ले नौकर तुस हो, मेरी ड्योढ़ी दे पैह्रेदार तुस होवो, औंदे बी, मी बाह्रा औंदे बी थुआड़े दर्शन करां, घरा जंदे बी थुआड़े दर्शन करां। प्रभु, बस हुन तृष्णा सारियां खत्म होई गेइयां न, हुन बस थुआड़ा दर्शन करी करियै जियां।" ते प्रहलाद बोली पेआ, पोतरे गी आखला, "बच्चू, तू सब कुछ दान करी ओड़ेआ, ते हुन तेरी ड्योढ़ी कुत्थै ऐ?" उन्नै आखेआ, "बाबा जी, जिन्न नौकरी करनी ऐ, उन्नै आपे ड्योढ़ी बनाई लैंदा। हुन मिगी कुछ भी करने दी लोड़ नहीं, हुन आपे करदा जेह्ड़ा सामने खड़ोते दा।" उस्सा मौके भगवान ने राजे बलि दे सिरा पर पैर रखेआ। तीसरा, जियां पैर राजे बलि दे सिरा पर आया, राजा बलि पताल च धसी, सुतल लोक दे विच। और राजे बलि दा शरीर 14 रत्न बनी। एह् जेह्ड़े 14 रत्न ना, सुन्ना, चांदी, जिन्ने भी एह् रत्न न, नीलम, पन्ना, एह् राजे बलि दे शरीर दा बने दा उसलै, जिसलै भगवान दा पैर कन्नै लग्गा। 14 रत्न राजे बलि दे शरीर दे बने। राजा बलि सुत लोक च चली। इस धरती कोलू ख'ल्ल सत्त लोक न। इस धरती कोलू ख'ल्ल 10,000 योजन अतल लोक। जियां एह् पृथ्वी लोक ऐ, इस पृथ्वी कोलू 20,000 योजन ख'ल्ल बितल लोक ऐ। बितल लोक कोलू 10,000 योजन ख'ल्ल तलातल लोक ऐ, फिर महातल लोक ऐ, फिर सुतल लोक ऐ, फिर पताल लोक ऐ। सुतल लोक दा राज राजे बलि गी देई ओड़ेआ भगवान। ओह् बी इक स्वर्ग ऐ, ओह् बी स्वर्ग ऐ। जा तू सुतल लोक दा राज कर। इस मौके भी राजा बलि सुतल लोक च राज करा दा ऐ। ओह् स्वर्ग ऐ, उत्थे ना बमारी, ना रोग, ना मृत्यु। बस जिसलै प्रलय होनी ऐ, उसलै ओह् खत्म होना। केईं गुणा ज्यादा सुख भगवान ने उसी देई ओड़ेआ। भगवान ने आखेआ, "जा, अज्ज दे बाद तू सुतल लोक दा राजा, तू सब कुछ दान कीता ऐ, तेरी ड्योढ़ी दा पैह्ला नौकर मी हूं, तेरी ड्योढ़ी उप्पर नौकरी मी कर।" राजे बलि गी सुतल लोक भेजी ओड़ेआ। एह् स्वर्ग जेह्ड़ा इंद्र गी देई ओड़ेआ भगवान ने। आपूं भगवान ने गुरज लेआ ते राजे बलि दी ड्योढ़ी उप्पर नौकर बनियै ते खड़ोई गे। वरदान मंगे दा हा ना, एह् राजा बलि ही जिन्न दान देइयै भगवान गी नौकर बनाई दित्ता। ऐसा दानी। सनांदे, राजे बलि दी ड्योढ़ी पर भगवान नौकरी करदे हे गुरज लेइयै। इक दिन रावण आई, सारे लोकें गी जितदा जितदा रावण आया सुतल लोक। रावण ने राजे बलि गी ललकारेआ, "प्या मेरे कन्नै युद्ध कर, मैं रावण आं।" ते अग्गें बामन भगवान गुरज लेइयै खड़ोते दे हे ड्योढ़ी च। बामन भगवान ने आखेआ, "रावण, ओह् मेरा मालक ऐ ते मी ओह्दा नौकर आं। मालका कन्नै तां लड़गा, पैह्ले मेरे कन्नै युद्ध कर।" ते भगवान बामन ने रावण गी इक लत्त मारी ते लंका सुट्टी ओड़ेआ। सुतल लोक च इक ठुड्ड मारियै रावण गी लंका सुट्टी ओड़ेआ। दोबारा बाली कदें सुतल लोक च निं गेआ। और ओह्दी ड्योढ़ी पर भगवान पैह्रा दिंदे। जिसलै राजा बलि दा नौकर भगवान बनी, एह् स्वर्ग इंद्र गी थ्होई गेआ। इक दिन माता लक्ष्मी आखन लगी, माता लक्ष्मी आखन लगी कि नारद जी, 6 म्हीने होई गेआ भगवान गी गुआचे दे, कुसै भगत गी मिलन गे हे ते वापस निं आए, कुतै दिक्खे? नारद आखन लगे, माता, इस मौके भगवान गी नौकरी लब्भी गेई। भगवान नौकर होई गेदे। उन्नै आखेआ, "केह्ड़ी नौकरी लब्भी गेई?" उन्नै आखेआ, "राजे बलि दी ड्योढ़ी पर होंदा एह् बेचारा पैह्रा देआ दा। राजे बलि दी ड्योढ़ी पर खड़ोते दा होंदा ऐ।" ते लक्ष्मी आखा दी, "कि'यां छडां, बेकुंठ लोक सुन्ना होई गेआ।" उन्न आखेआ, "इ'यां कर, राजा बलि दानी बड़ा ई, राजा बलि दानी बड़ा ई, जा कुसा चाल्ली रूप बटाइयै जा ते ओह्दे कोलू दान च अपना पति मंगी आ।" आखदे पैह्ले भगवान ने राजे बलि गी ठग्गेआ ते फिर लक्ष्मी आई, माता लक्ष्मी। माता लक्ष्मी राजे बलि दे ड्योढ़ी च जाइयै जोरी जोरियै रोन लगी पेई। राजे बलि गी कुसै ने सनाया कि थुआड़ी ड्योढ़ी च कोई स्त्री रोआ दी ऐ। राजा बलि आया, आखन लगा, "देवी।" राजे बलि दे घर कोई रोंदा निं आया अज्ज धोड़ी। राजा बलि ऐसा दानी ऐ, तू रोआ दी कि'यां? मंग जो कुछ मेरे कोल मंगना ई। आखन लगी, "मंगन निं मी आई दी, मी इस करियै रोआ दी आं कि मेरा भ्राऽ निं कोई।" कि थोड़े दिनें बाद रक्खड़ी आवा दी ते मेरा भ्राऽ निं कोई, इस करियै रो। उन्नै आखेआ, "इन्नी हारी गल्ला पर रोआ दी, चल मी तेरा धर्मा दा भ्राऽ बनी जन्ना, मिगी रक्खड़ी बन्नी ओड़।" उसले लक्ष्मी ने राजे बलि गी रक्खड़ी बन्नी। जिस दिन लक्ष्मी ने राजे बलि गी रक्खड़ी बन्नी, उस दिन दा रक्खड़ी दा ध्यार शुरू होई। एह् रक्खड़ी दा ध्यार अदूं बनेआ। लक्ष्मी ने राजे बलि गी रक्खड़ी बन्नी, धर्मा दा भ्राऽ बनाया। ते जिसले धर्मा दा भ्राऽ बनाया ते जिसले भ्राऽ गी रक्खड़ी बन्नो ते फिर भ्राऽ कुछ दिंदा। अजकल ते पैसे होंदे, उसले वरदान होंदे। अजकल भ्राऽ आखे, "भई लै वरदान लेई लै," ते दूई बारी भैन औंदी गै निं। अजकल भ्राऽ जिन्ने धोड़ी कोरे कोरे नोट निं देवे, इन्ने धोड़ी भैन खुश होइयै निं जंदी। जान जान गल्ल ऐ। तो मैं सना दा हा, अज्ज आखग भ्राऽ सत गी वरदान दिन्ना मैं, ते भैन खुश होई जाग वरदाने कन्नै। उ'नें दिनें वरदान दिंदे हे। जिसलै राजे बलि गी रक्खड़ी बन्नी लक्ष्मी ने, जिस दिन रक्खड़ी बन्नी उस दिन रक्खड़ी दा ध्यार बनी गेआ। उसलै राजा बलि आखदा, "देवी, तू मिगी रक्खड़ी बन्नी ऐ, कुछ वरदान मंग मेरे कोलों, तू मेरी धर्मा दी भैन बनी ऐ।" लक्ष्मी आखन लगी, "राजा, मी सुनेआ कि तेरे कोल हजारां नौकर न ते तेरी भैन जेह्ड़ी ऐ कम्म करी करी मरी जंदी। भ्राऽ कोल इन्ने नौकर ते भैन बेचारी कल्ली मरोआ दी।" उन्न आखेआ, "कोई गल्ल निं, तेरे घर 150 नौकर भेजी ओड़ना।" उन्न आखेआ, "मिगी 150 नौकर निं चाहिदे, पैह्ले वचन दे, जो मी मंगी देगा।" उन्न आखेआ, "जा, वचन दित्ता।" उन्न आखेआ, "ओड़ा ड्योढ़ी पर पैह्ला नौकर आ, ओह् मिगी देई ओड़।" ते ओह् कौन हा? विष्णु भगवान। ओह् कौन हा? नारायण। जिसलै लक्ष्मी ने आखेआ ना, एह् अदुआं दी परंपरा चली दी ऐ, एह् राजे बलि कोलू परंपरा चली दी ऐ कि दरोआजे उप्पर कोई हनुमान जी दा फोटो ला दा, कोई राधे कृष्ण दा ला दा, कोई सीता राम दा। एह् दुनिया दे फोटो ला दी ने, भी औंदे जंदे भगवान दे दर्शन होन। राजे बलि ने सच्चें दा भगवान दरोआजे दे खल्लेरे दा, सच्चें दा भगवान औंदे जंदे दर्शन करदा हा। आखन लगी, "ओह् जेह्ड़ा पैह्ला नौकर ड्योढ़ी उप्पर खड़ोते दा, ओह् देई ओड़ा हा।" राजा बलि सोचन लगा, आखला, "ओह् निं देना, ओह्दे बदले तू 100 नौकर लेई आ, 200 नौकर लेई आ, उसी निं देना। ओह्दे स्हारे ते हून में जिया दा, ओह्दे दर्शन करी करियै ते जिया दा, औंदे जंदे ओह्दे दर्शन होंदे न।" आखन लगी, "में 100 निं लैना, में उ'ऐ नौकर लैना जेह्ड़ा पैह्ली ड्योढ़ी पर खड़ोते दा।" जिसलै लक्ष्मी ने जिद्द कीती ना, ते उस्सै मौके राजे बलि गी शक्क पेई गेआ। उन्नै आखेआ, "एह् कोई सधारण स्त्री निं होई सकदी जेह्ड़ी भगवान गी मंगा दी। भगवान गी उ'ऐ मंगदा जेह्दी कामना कोई निं।" उन्नै आखेआ, "सच्च दस्स, तू है कौन ऐ? पैह्ले अपना परिचे दे, तू लक्ष्मी माता ते निं ऐ?" ते लक्ष्मी माता प्रकट होई। लक्ष्मी माता जि'यां प्रकट होई, बोलो महालक्ष्मी मैया की जय। वचन देई बैठे दा हा राजा बलि। उन्नै आखेआ, "पैह्ले भगवान ने ठग्गी लेआ, हून मिगी तू ठग्गी लेआ। थुआड़ा दौनें जियें दा कम्म गै ऐ ठग्गना। जा फिर भगवान गी लेई आ।" उसलै लक्ष्मी ने भगवान गी राजे बलि कोलू छडाइयै ते बैकुंठ लेता। जिस दिन लक्ष्मी भगवान गी लेइयै बैकुंठ गेई, उस दिना दा त्यहार बनी गेआ दीपावली। एह् दीपावली दा त्यहार उसलै बनेआ हा, तां दीपावली उप्पर लक्ष्मी दी पूजा होंदी। कैह्ली? जेह्ड़े बैकुंठ बिच लोक हन भगत, उ'नें दीपावली मनाई, खुशी मनाई कि भगवान वापस आए न, ते लेआंदे कु'न न? माता लक्ष्मी ने। इस करियै देआली आह्ले दिन लक्ष्मी दा पूजन होंदा। क्योंकि दीपावली गी भगवान गी लेइयै लक्ष्मी वापस बैकुंठ आई। अदुआं दा दीपावली दा त्यहार बनी गेआ, तां लक्ष्मी दा पूजन होंदा देआली आह्ले दिन। इस करियै लक्ष्मी दा पूजन कीता जंदा। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जय हो। जय श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। ना हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। ना हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। जे मिलदी न ठंडी छां, जे मिलदी न ठंडी छां। असां रुल जाना से। जय हो। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना से। जय हो। असां रुल जाना से। जित फड़दा ना साडी बांह, जित फड़दा ना साडी बांह। असां रुल जाना से। जय हो। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना से। असां रुल जाना। जय हो। हरि बोल। हरि बोल। सही बात है। लख ठोकरां जग दियां खा के तेरे दर आ बैठे। लख ठोकरां जग दियां खा के तेरे दर आ बैठे। हुण तोड़ नभावीं प्रीत तेरे संग ला बैठे। हुण तोड़ नभावीं प्रीत तेरे संग ला बैठे। जे तू लांदा ना चरनीं, जे तू लांदा ना चरनीं। असां रुल जाना से। जय हो। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना से। असां रुल जाना से। फड़दा ना साडी बांह, जित फड़दा ना साडी बांह। असां रुल जाना से। जय हो। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना से। असां रुल जाना। हरि बोल। राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। भावें लखां होण जबानां, गुण नहीं गा सकदी। सतगुर मैं तेरा कर्ज कदे नहीं लाह सकदी। भावें लखां होण जबानां, गुण नहीं गा सकदी। सतगुर मैं तेरा कर्ज कदे नहीं लाह सकदी। जे तू करदा ना मेहरां, जे तू करदा ना मेहरां। असां रुल जाना से। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना से। असां रुल जाना से। जित फड़दा ना साडी बांह, जित फड़दा ना साडी बांह। असां रुल जाना से। सानू जिते न मिलदी थां, असां रुल जाना से, असां रुल जाना। हो। हरि बोल, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। राजा परीक्षित आखा दे, गुरु जी, बड़ा आनंद आया बामन भगवान दा अवतार कथा सुनियै। होर कोई भगवान दी अवतार दी कथा सनाओ। सुखदेव भगवान आखा दे, राजा, इक बारी भगवान ने केह् लीला कीती, देवतें कोलू ते राक्षसें कोलू मिलियै समुंदर मंथन करवाया। ओह्दे बिच्चों भगवान दे तिन्न अवतार होए। की कराया समुंदर मंथन? राक्षस बार-बार गुरु शुक्राचार्य दी कृपा कन्नै देवतें कोलू स्वर्ग खोही लैंदे। राक्षसें दा कम्म ऐ खोह्ना। नारायण। सुखदेव भगवान आखा दे कि सारे देवता कट्ठे होइयै भगवान कोल गे, आखन लगे, प्रभु, अस बार-बार इ'नें असुरें कोलू हारी जन्ने आं। कोई ऐसा तरीका दस्सो कि जेह्दे कन्नै साढ़ी जित्त होवे। भगवान ने आखेआ, देवताओ, तुस आलखी ओ, आलसी, प्रमादी। राक्षस मेहनती ने, मेहनती बंदा तरक्की करदा। तुसें गी जिसलै चार दिन सुख लभदे ते तुस कम्म काज छोड़ी ओड़दे ओ। बंदे ने उद्यमी होना चाहिदा। थोड़ा कर्म करो, थोड़ी मेहनत करो, फिर भी थोड़ा साथ देआं। देवते आखन लगे, प्रभु, केह् मेहनत करचै, केह् कर्म करचै? भगवान ने आखेआ, तुस समुंदर मंथन करो, मैं थुआड़ी हेल्प करंग, मदद करंग, तुसें गी अमृत पलैंग, तुस अमर होई जागे ओ, देवते बनी जागे ओ। फिर ओह्दे बाद च थुआड़ी कदें हार निं होग। तुस अमृत पीयै देवता बनी जागे। समुंदर चों अमृत निकलना। देवता आखन लगे, प्रभु, ओह् कि'यां? समुंदर मंथन कि'यां होग? उ'न्नै आखेआ, मंदराचल पर्वत दी मधानी बनाओ, बशुकी नाग दी रस्सी बनाओ, इक पासे देवता लग्गो ते इक पासे राक्षस लग्गो ते उसी सोलना शुरू करो। ओह्दे चों बड़ियां चीजां निकलनियां, 14 रत्न निकलने। अद्धे-अद्धे बंडी लैओ, अमृत मी तुसें गी पलाई ओड़ग। भगवान ने लालच दित्ता। देवते राक्षसें कोल गे, आखन लगे, यार, अस भ्रा-भ्रा आं। उ'न्नै आखेआ, जिसलै कुसै कोलू मतलब हल करना होवे ना, उसलै निक्के बनी जाना। देवते गे, आखन लगे, यार, तुस बी साढ़े भ्रा ओ, ते अस बी भ्रा, पिता इक ऐ ते मावां बक्खरी-बक्खरियां न। चलो, समुंदर दा मंथन करने आं मिलियै। ते देवतें कन्नै भगवान हे। भगवान उद्धर होंदा जिद्धर सचाई होवे। राक्षस बी मन्नी गे, हून मंदराचल पर्वत गी समुंदरा च सुट्टना हा मधानी, हून प्हाड़ कु'न चुक्के? चकोंदा कुसै कोल प्हाड़? पैह्ले गै विघ्न पेई। तुस जिसलै कोई अच्छा कर्म करगे ओ, ओह्दे च विघ्न औना, बड़े बड़े विघ्न औने। बड़ियां इ'यां बिच रुकावटां आनियां। कोई बी कम्म तुस शुरू करगे, अच्छे कम्म गी शुरू करदे ही थुआड़े कम्मा च रुकावट बड़ी आनी, विघ्न बड़े औने। पर अपना संकल्प जेह्ड़ा ओह् दृढ़ रक्खना। और जिदा संकल्प दृढ़ ऐ ना, ओह्दे विघ्न बाधा दूर होई जंदे, ते जिदा संकल्प कमजोर ऐ, ओह्दे च विघ्न ज्यादा आई जंदे। आखन लगे, "एह् पर्वत कु'न चुक्कग? कि'यां समुंदर मंथन करगे?" पैह्ला गै विघ्न आई गेआ। फिर जाइयै देवतें ते राक्षसें भगवान गी याद कीता, "हे प्रभु, साढ़ी मदद करो, एह् जेह्ड़ा पर्वत ऐ, सानू समुंदरा च सुट्टी देओ, साढ़े कोल ते हिल्ला दा बी नेईं।" उसलै भगवान ने अपने सुदर्शन चक्र कन्नै ओह् प्हाड़ चीरेआ ते प्हाड़ चीरियै ते ओह् समुंदर दे बिच सुट्टेआ। हून समुंदरा दी कोई थाह नहीं होंदी। ओह् जेह्ड़ा पर्वत ऐ, समुंदरा च डुब्बन लगी पेआ। फिर विघ्न आई, विघ्न औने न। तुस बी करो अच्छा कर्म, विघ्न औने न, रुकावटां औनियां न। पर रब मदद ओह्दी करदा जेह्दा संकल्प दृढ़ होंदा। जिसलै ओह् समुंदरा च डुब्बन लगा ना, हाहाकार मची गेई देवतें दी ते राक्षसें दी कि एह् पर्वत गै डुब्बी गेआ ते समुंदरा गी सोलगे कि'यां? फिर उ'नें भगवान गी याद कीता, "हे प्रभु, साढ़ी मदद करो।" उसलै भगवान ने इक अवतार लिया। बोलो कच्छप भगवान की जय। बड़ा बड्डा भगवान कछुआ बनी, कच्छप भगवान ने अवतार लेई लिया। कच्छप दा रूप धारियै भगवान ने उस पर्वत गी पिट्ठी पर रखेआ ते प्हाड़ उप्पर चुक्केआ पानिया ने। हेठ भगवान उस प्हाड़ा दे बेही गे, उप्पर प्हाड़ गी चुक्केआ। समुंदर मंथन करदे होई जिसलै ओह् रगड़ां लगदियां ना कछुए दी, तुस पिट्ठ दिक्खेओ, ओह्दे उप्पर इ'यां रगड़ें दे नशान होंदे। अज्ज बी तुस दिक्खी लैएओ, ओह् उसले दियां गै रगड़ां लग्गी दियां। कच्छप दी पिट्ठ जेह्ड़ी बड़ी सख्त होंदी, पिछला पासा। उस्सा समें भगवान ने आखेआ, "हून शुरू करो।" उसलै बशूकी नाग गी आखेआ भी तुगी अस अमृत पलैगे, तू रस्सी बन। बशूकी नाग उस प्हाड़ा दे दुआले रस्सी बनाई। जिसलै रस्सी बनाई ना, ते भगवान देवतें गी सारा मारा दे हे, आखा दे, "मूंह आह्ले पासै निं लग्गेओ।" जिसलै इसी रगड़ लग्गनी ते इन्नै जैह्र उगलना, अग्ग निकलनी एह्दे मूंहा चों। जेह्ड़ा मूंह आह्ले पासै लग्गग, ओह्दी शक्ति बड़ी जल्दी खत्म होई जानी। तुस पिछले पासै लग्गेओ। भगवान ने देवतें गी आखे दा हा। ते देवते आखन लगे राक्षसें गी, राक्षस हन लाई लग, मुट्टे दमाग दे। देवते आखन लगे, "नेईं भाई, पिछला पासा जेह्ड़ा ओह् अपवित्र होंदा ऐ, अगला पासा पवित्र होंदा ऐ, असें मूंह आह्ले पासै लग्गना।" ते राक्षस आखन लगे, "अस कोई थुआड़े कोल घट्ट आं? मुट्टा दमाग हा, असें लग्गना मूंह आल, तुस पुछली आल लग्गो।" ते इ'यै ते भगवान चांह्दा हा, जेह्दे उप्पर भगवान दी कृपा होवे, उसी भगवान रस्ते बी पांदा जंदा भाई। देवते पुछली आह्ले पासै लग्गे, राक्षस मूंह आह्ले पासै लग्गे। लगे समुंदर दा मंथन करन, समुंदर गी सोलन। अजे पैह्ला गै गेड़ा कराया ते समुंदर दे विचू जैह्र निकलेआ, विष निकलेआ। इन्ना जैह्र निकलेआ कि उस विष कन्नै संसार जलन लगी पेआ। पूरे संसार भस्म होन लगी पेआ, पूरा संसार। हाहाकार मची गेई कि विष निकलेआ, विष कु'न पिए? जे विष निं कुसै ने पीता ते संसार जली जाना। सारे उसले दे ऋषि बी दिक्खा दे हे, शंकर भगवान बी आए दे हे, ब्रह्मा बी आए दे हे, सारे दिक्खा दे हे। जिसलै देवता ते राक्षस समुंदर दा मंथन करा दे हे, ते महाराज जी जिसलै ओह् सोलन लगे ना उसी, ते उस्सा समें जैह्र निकलेआ। आखन लगे, "जैह्र कु'न पिए?" नेईं ते संसार खत्म होई जाग। कंढे बेचारा भोला बाबा बैठे दा हा, शंकर भगवान जि'यां ओह् सामने भोला भाला, इ'यां बेचारा भोला बाबा बैठे दा हा, माला हत्था बिच फड़ी दी, राम राम करा दा हा। तां लोक आखदे ना, संत बड़े भोले भाले होंदे। उस्सा मौके उ'नें ओह् जेह्ड़ा जैह्रा दा प्याला हा, ओह् शंकर भगवान गी देई ओड़ेआ, "प्रभु, तुस जैह्र पी ओड़ो ते संसार बची जाग।" उसलै भगवान ने जेह्ड़ा विष निकलेआ ना समुंदर दे बिच्चू, ओह् कोह्दे हिस्से च आया? शंकर भगवान दे हिस्से च आया। शंकर भगवान ने ओह् जैह्र पीता। पर भगवान सोचदे, "जैह्र में जे हिरदे च लेना ते मेरे हिरदे च सीताराम न, एह् अग्ग ऐ।" इस करियै ओह् जैह्र भगवान ने गले च रक्खेआ। गले च रखदे गला नीला होई गेआ, भगवान दा नांऽ पेई गेआ। बोलो नीलकंठ भगवान की जय। इस संसार गी कु'न बचाया? शंकर भगवान। शंकर भगवान जैह्र पियै ते शंकर भगवान आई गे गंगा दे किनारे, ऋषिकेश दे उप्पर नीलकंठ महादेव है ना हरिद्वार, नीलकंठ महादेव। शिव जी महाराज इत्थै आई गे। ओह् जेह्ड़ा जैह्र पीते दा हा, जलन पवा दी, जैह्र जलन होंदी, अग्ग होंदी। उसलै सारे देवते मिलियै, सारे राक्षस देवते मिलियै शंकर भगवान दे उप्पर गंगा जल चढ़ाया। ते ठंड पवे, जैह्र अग्ग, गंगा जल चढ़ाया। देवतें केह् कीता? भंग घोटियै ना ते गले गी लेप कीता। भंग ठंडी होंदी ऐ, भंग केह् होंदी? ठंडी। भंगा दा लेप कीता। देवते जेह्ड़े उप्पर गंगा जल चढ़ांदे जा दे हे, राक्षस जेह्ड़े ओह् भंग दा लेप करदे, भंग ठंडी होंदी ऐ, भई जैह्रा दा असर खत्म होवे। अदुआं कोलू भगवान शंकर दे जल चढ़न लगी पेआ ते भंग चढ़न लगी पेई। भंग ठंडी ऐ, इस करियै शंकर भगवान दे चढ़े। तो महाराज जी, जैह्र जेह्ड़ा निकलेआ, ओह् शिव जी ने पी ओड़ेआ। बड़ी सुंदर कथा। फिर दोबारा समुंदर मंथन होया। जि'यां समुंदर मंथन दोबारा होया, समुंदर मंथन होआ दा हा ते ओह्दे बिच्चों 14 रत्न निकले। बड़ी सैल कामधेनु गौ निकली, बड़ी सैल गौ, बधिया गौ। समुंदर मंथन दे बिच्चों ओह् गौ माता निकली। जिसलै गौ माता निकली ना, ते देवते आखन, "असें लैनी", राक्षस आखन, "असें लैनी।" सैल चीजा उप्परा ते सब कोई लड़ी पौंदे, ते जैह्र निकलेआ ते ओह् कोई निं पिए, ओह् शंकर भगवान दे भेटे। जिसलै देवते आखन, "गौ असें लैनी", कामधेनु गौ, उस्सा मौके भगवान ने आखेआ, "भाई गल्ल सुनो, जिसलै बंदा कोई नौकरी लगदी ना, ते पैह्ली तनखाह् कुत्थै चाढ़दा? मंदर दे बिच जां गुरु महाराज दे अग्गे। इ'यां करो, एह् जेह्ड़ी कामधेनु गौ ना, एह् ना देवतें लैनी, ना राक्षस लैनी, एह् जेह्ड़े साधु बेहियै तपस्या करा दे न, इ'नें संतें गी देई ओड़ो, क्योंकि संतें यज्ञ करने होंदे न, ते यज्ञ गवा दे दुद्धा, देहियां, घ्यो बगैर यज्ञ होंदा गै नेईं।" ओह् जेह्ड़ी कामधेनु गौ ही, ओह् ऋषियें गी देई ओड़ी। कु'नें गी देई ओड़ी? ऋषियें गी। पैह्ली तनखाह् चाढ़ी ओड़ो गुरु महाराज, संतें। ओह् कामधेनु गौ ऋषियें कोल चली गेई। ते ऋषियें यज्ञ करना होंदा ते यज्ञ गौ दे बगैर होंदा निं, गवा दे बगैर ते यज्ञ होई निं सकदा। फिर दोबारा समुंदर दा मंथन होया। जिसलै दोबारा समुंदर दा मंथन होया ते ओह्दे बिच्चों इक हाथी निकलेआ, ऐरावत हाथी, ओह् इंद्र ने लेई लेआ, सुर्गा दे राजे ने, देवतें दे राजा ने। फिर दोबारा मंथन होया ते ओह्दे चों इक घोड़ा निकलेआ, उच्च श्रवा नां दा घोड़ा, ओह् राजे बलि ने लेई लेआ, राक्षसें दे राजे ने। फिर जिसलै समुंदर मंथन होया, ओह्दे बिच्चों चंद्रमा निकलेआ, चंद्रमा। जिसलै चंद्रमा निकलेआ ना, ते आखन लगे भई एह् देवते आखन असें लैना, चंद्रमा शीतल ठंडा होंदा। उ'नें आखेआ भई नेईं, शंकर भगवान ने जैह्र पीता, तो सदा एह् चंद्रमा शंकर भगवान दे मस्तक उप्पर रौह्ग। बोलो शंकर भगवान की जय। ओह् दिक्खो चंद्रमा मस्तक दे उप्पर लग्गे दा, ओह् शंकर बाबा गी देई दे। फिर समुंदर दा मंथन होया। जिसलै दोबारा समुंदर दा मंथन होया, ओह्दे चों केईं किस्में दियां अप्सरां निकलियां, ओह् बी स्वर्ग गी, इंद्र गी देई ओड़ियां। फिर ओह्दे बिच्चों जिसलै दोबारा समुंदर दा मंथन होया, ते ओह्दे बिच्चों दलिद्रता निकली, कुलक्ष्मी, लक्ष्मी दी बड्डी भैन दलिद्रता, गरीबी निकली। हुन जिसलै गरीबी निकली, दलिद्रता निकली समुंदर मंथन चों, ते गरीबी गी कौन लै, कोई लैंदा ऐ? देवते बी ना करी गे, राक्षस बी ना करी गे। कौन लै गरीबी गी भाई? दलिद्रता गी कोई लैंदा? दलिद्रता गी कोई नहीं लैंदा। एह् लक्ष्मी दी बड्डी भैन ऐ, दलिद्रता रानी। देवते आखन सानू बी नहीं चाहिदी, राक्षस आखन सानू बी नहीं चाहिदी। ते दलिद्रता भगवान कोल गई, आखन लगी, "प्रभु, मेरा केह् बनग हुन? मिगी ते कोई स्वीकार गै नहीं करा दा।" उत्थे दिक्खेआ भगवान ने, कंढे इक साधु बैठे दा हा, फट्टी जेही दी धोती पाई दी। भगवान ने आखेआ, "बाबा, इद्धर आ।" बाबा आया, भगवान ने आखेआ, "चल, तेरा ब्याह एह्दे कन्नै करवाई ओड़नी।" ओह् गरीबी दा ब्याह कोह्दे कन्नै कराई ओड़ेआ? महात्मा कन्नै। जेह्ड़ा फक्कड़ बाबा होंदा ना, ओह् अकिंचन होंदा महाराज। उस साधु कन्नै ब्याह करवाई ओड़ेआ गरीबी दा। सुदामा असली फकीर हे ते धोती नहीं जुड़दी लाने। विदुर असली फकीर हे ते विदुर दे घर आटा नहीं भगवान गी भोग लाने। ते महाराज जी, ओह् जेह्ड़ी दलिद्रता रानी ही ना, ओह् भगवान ने ब्याही ओड़ी इक महात्मा कन्नै। जिसलै महात्मा कन्नै ब्याही ना गरीबी, तो उस्सा समें ओह् महात्मा हुन उसी लेइयै घर जा दा हा, अपने आश्रम डेरे जाना हा। जिसलै अग्गें अग्गें महात्मा जा दा, पिच्छे पिच्छे ओह्दी घरै आह्ली गरीबी जा दी। अग्गें दिक्खेआ ते महात्मा दे आश्रम बिच ओह्दे चेले स्वाहा, स्वाहा, स्वाहा हवन करा दे। जिसलै हवन करा दे ते गरीबी गेट नहीं लंघे, गरीबी गेटा दे बाहर गै रेही, दलिद्रता रानी। महात्मा आखा दा, "अंदर आ।" आखन लगी, "जिस घर हवन होन, उस घर ते मैं गेट भी नहीं लंघी सकदी।" सुना दे ओ, कदे कदे घर भी होम करा करो, नहीं ते दलिद्रता अंदर आनी बड़ग। दलिद्रा रानी आखा दी, लक्ष्मी दी बड्डी भैन आखा दी, "बाबा, जिस घर हवन होन, उंदी मी ड्योढ़ी भी नहीं लंघी सकदी। तेरे आश्रम बिच ते हवन होआ दा ऐ, होम होआ दा ऐ।" ते महात्मा पुछदा कि केह्ड़े केह्ड़े घर नहीं तू जंदी? दलिद्रता रानी आखा दी, "जित्थे नित रोज हवन होन, उत्थे मैं नहीं जंदी, उत्थे मेरी भैन निक्की लक्ष्मी होंदी। जित्थे रोज आरतियां होन भगवान दियां, पूजा, जित्थे घैंटी बज्जे, शंख बज्जे, रोज आरतियें दी आवाज आवे, उत्थे भी मैं उंदा भी दरवाजा नहीं लंघी सकदी। जित्थे लोक कीर्तन सत्संग जिस घरा च होन, उंदा भी दरवाजा नहीं लंघी सकदी। बाबा, तेरे आश्रम बिच ते हवन होआ दा, मी ते गेट भी नहीं लंघी सकदी तेरा। इसदा मतलब घरा च कदे कदे होम करवाना चाहिदा, हवन कराना चाहिदा, पितर दोष खत्म होई जंदा हवन करने कन्नै।" बाबा उसी छोड़ियै चली गेआ। जिसलै बाबा छोड़ियै चली गेआ ते दलिद्रता रानी जेह्ड़ी ना, ओह् जोरी जोरियै रोन लगी पेई। बड़ा दे बूह्टे ख'ल्ल बेहियै इ'यां सिर खरोती खरोतियै ते जोरी जोरी रोआ दी ही। उद्धरा देवते ते राक्षस समुंदर दा मंथन करा दे हे। इन्ने चिरा गी कुलक्ष्मी दे बाद च लक्ष्मी प्रगट होई। बोलो लक्ष्मी मैया की। जिसलै लक्ष्मी प्रगट होई, देवते आखा दे असें लैनी, राक्षस आखा दे असें लैनी, सारे आखा दे असें लैनी, लड़ी पे लक्ष्मी वास्ते सारे। लक्ष्मी माता आखन लगी, "भई जेह्दे गला च मी जयमाला पांग, मी ओह्दे कोल जाना।" लक्ष्मी पैह्ले गेई शंकर भगवान आह्ले पासै, ते शंकर भगवान ने अक्खां गै निं खोह्लियां, अक्खां बंद रक्खियां। उन्न आखेआ, "एह्दे कोल जाइयै केह् करगे? बाबा फक्कड़ ऐ, इन्न ते अक्खां गै निं खोह्लनियां, इन्न ते मेरे अ'ल्ल दिक्खना गै निं।" फिर गेई साधुएं कोल, साधु बी अग्गें राम, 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 राम करा दे। उन्न आखेआ, "इत्थै बी निं मिगी बारा खान।" फिर गेई राक्षसें आह्ले पासै, दिक्खेआ ते राक्षस लक्ष्मी गी दिक्खियै उस्सला दे। उन्न आखेआ, "ओहो, जे इं'दे घरै लक्ष्मी आई ते इ'नें ते शराबां पीन लगी पौनियां, इ'नें ते लड़ाइयां लैन लगी पौना, इं'दे कोल बी मी बारा निं खंदी।" फिर देवतें आह्ले पासै गेई, देवतें सोचेआ जे इं'दे घरै गेई ते इ'नें इन्ने भोगें च मस्त होई जाना, इन्ने भोगें च मस्त होई जाना, इ'नेंगी होश गै निं रौह्नी। फिर लक्ष्मी ने दिक्खेआ विष्णु भगवान शांताकारम, बिल्कुल शांत बैठे दे नारायण भगवान। लक्ष्मी ने जयमाला लेई ते भगवान दे गला च पाई ओड़ी। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। लक्ष्मी दा ब्याह भगवान कन्नै होई। उद्धरा जेह्ड़ी ओह्दी बड्डी भैन आ, उसी बावे ने छोड़ी ओड़े दा हा घरा आह्ले। कु'न ऐ गरीबी गी ब्याह दा ते कु'न ऐ गरीबी कन्नै ब्याह करा दा? बावे दे घर रोज हवन होंदा हा ते जित्थै हवन होवे उत्थै दलिद्दरता जाई गै निं सकदी। जित्थै रोज आरती होवे, घैंटी बज्जे, शंख बज्जन, उत्थै गरीबी जाई गै निं सकदी। गरीबी ते उत्थै ड्योढी बी निं लंघी सकदी। ते बावे ने पुच्छेआ, "फिर तू केह्ड़े घरें जन्नी ऐ? केह्ड़े घर तुगी पसंद न?" दलिद्दरता देवी बोली, गरीबी बोली, आखन लगी, लक्ष्मी दी बड्डी भैन बोली, "महात्मा जी, मी उ'नें घरें जन्नी आं जि'नें घरें जूठे भांडे पेदे रौंह्दे न। दो-दो दिन जूठे भांडे पेदे रौह्न, उ'नें घरें च मेरा वास होई जंदा। मी उ'नें घरें जन्नी आं जित्थै सवेरे उट्ठियै गै कला कलेश शुरू होई जंदा ऐ, सवेरे गै लड़ाई शुरू होई जंदी ऐ, उत्थै मी जन्नी आं। जित्थै कला कलेश होवे, जित्थै जूठे भांडे पेदे रौह्न, उ'नें घरें च मेरा वास होंदा ऐ। मी उ'नें घरें जन्नी आं जेह्ड़े लोक बड़ बड्ढदे न।" बड़ा दे ख'ल्ल बैठी दी ही ना, जेह्ड़े लोक बड़ कटदे न, जेह्ड़ा बंदा बड़ बड्ढदा, ओह्दे कन्नै गरीबी ओह्दे घर चली जंदी। बड़ बी निं बड्ढना, क्योंकि बड़ा दे ख'ल्ल उसलै गरीबी बैठी दी ही। जेह्ड़ा बड़ा गी बड्ढदा, ओह्दे कन्नै बी मी ओह्दे घर जन्नी आं। जेह्ड़ा बड़ा दे ख'ल्ल बेहियै ताश खेलदा, उं'दे घरें बी मी जन्नी आं। जेह्ड़ा बड़ा दे ख'ल्ल बेहियै लोकें दी निंदेआ चुगली करदा, ओह्दे घर बी मी जन्नी आं। एह् घर मेरे रौह्ने आह्ले न। इस करियै पिप्पल दे ख'ल्ल बेहियै ना भैड़ा कर्म करना, ना निंदेआ चुगली करनी, गरीबी घर औंदी। जिसलै गरीबी रोआ दी ही, इ'यां सिर खुरकी खुरकियै, इ'यां दौनें हत्थें कन्नै सिर खुरकी खुरकी रोआ दी ही, भई मेरा पति मिगी छोड़ियै चली गेआ। बैकुंठ दे बिच जिसलै रोने दी आवाज गेई ते लक्ष्मी भगवान गी आखन लगी, "प्रभु, इ'यां होआ दा जि'यां मेरी भैना पर कोई संकट आई गेआ। एह् रोने दी आवाज मेरी भैना दी आवा दी ऐ। मेरी बड्डी भैना पर कोई संकट आई ऐ, चलो हम मिली आचे।" उस मौके भगवान विष्णु ते लक्ष्मी आए दलिद्रता रानी गी मिलने वास्ते। अग्गे दलिद्रता रानी तरकालें दे समें बड़ा दे ख'ल्ल बेहियै दौनें हत्थें कन्नै सिर खुरका दी ते रोआ दी। जेह्ड़ी स्त्री ड्योढी च खड़ोइयै दौनें हत्थें कन्नै सिर खुरके, ओह्दे घर बी गरीबी औंदी ऐ। जेह्ड़ी दरवाजे च खड़ोइयै इ'यां दौनें हत्थें कन्नै सिरा गी इ'यां करे ना, उत्थै बी गरीबी आना शुरू होई जंदी, दलिद्रता आना शुरू होई जंदी। आखदे उस्सै मौके जिसलै विष्णु भगवान ते लक्ष्मी आए, अग्गे दिक्खेआ ते रोआ दी। भगवान विष्णु ने आखेआ, "केह् होआ?" "मी ते तेरा ब्याह इक साधु कन्नै कराया हा।" आखन लगी, "साधु मिगी छोड़ियै चली गे, मेरे बारे च सोचो कुछ, मी कुत्थै रवां?" उन्नै आखेआ, "साधु की छोड़ियै चली गेआ?" उन्नै आखेआ, "साधु निं छोड़ियै गेआ, साधु दे घर रोज हवन होंदा ऐ, साधु दे घर रोज आरती होंदी ऐ, ते जित्थै आरतियां, पूजा पाठ, हवन होन, उस घर मी निं रेही सकदी। ते मेरा कोई बिला करियै जाओ, मिगी सौंपो कि मी कुत्थै रवां।" उसलै भगवान विष्णु ने आखेआ, "जा देवी, तू उस घरा च रौह जिस घरा दे विच शंख दी आवाज निं औंदी। तू उस घरा च रौह जिस घरा च लोक आरती पूजा नेईं करदे। तू उस घरा च रौह जिस घरा विच सवेरे गै कला कलेश शुरू होई जंदा ऐ। तू उस घरा च रौह जित्थै पूजा पाठ नेईं होंदी। तू उस घरा च रौह जित्थै जूठे भांडे पेदे रौंह्दे दो-दो, त्रै-त्रै दिन। उस घरा च रौह जिनें लोकें दे बिस्तरें च मुश्क औंदी ऐ, दलिद्दरता पेदी। उस घरा च रौह जिनें लोक ब्हारी तीसरे-तीसरे दिन मारदे न, उत्थै तेरा वास होग।" भगवान आखन लगे, "इनें घरें च तेरा वास होग।" दलिद्दरता गी दस्सेआ। पर जिनें घरें च होम होगन, हवन होगन, आरती होग, पूजा होग, कोई वेद मंत्रें दी आवाज आग, उस दी ड्योढ़ी बी नेईं तू लंघेआं, भगवान विष्णु ने आखेआ। उस समें भगवान विष्णु ने आखेआ, शनिवार दे दिन भगवान विष्णु ते लक्ष्मी बड़ा दे ख'ल्ल दलिद्दरता गी मिलन आए। शनिवार। भगवान विष्णु ने आखेआ, "जा देवी, शनिवार जेह्ड़े लोक पिप्पल दी पूजा करगन, पिप्पल गी जल चढ़ागन, पिप्पल दी आरती धूफ बत्ती करगन, उंदे घर लक्ष्मी नारायण दा वास होग। उंदे घर लक्ष्मी नारायण दा वास होग।" शनिवार तां लोक पिप्पल दी पूजा करदे, तां पिप्पल दी पूजा कीती जंदी शनिवार। ते गरीबी बोली, दलिद्दरता बोली, "प्रभु, इक बार मिगी बी देई ओड़ो। शनिवार तुसें लेई लेआ ते इक बार मिगी देई ओड़ो।" मैं बी। भगवान नारायण ने आखेआ, "जा देवी, जेह्ड़े ऐतवार लोक बड़ा दी पूजा करगन, उंदे घरें तेरा वास होग, गरीबी दा वास होग। ऐतवार लोक बड़ा गी स्पर्श निं करदे, ऐतवार लोक बड़ा दे लागै बी निं जंदे, क्योंकि जेह्ड़े ऐतवार करगन, उंदे घर गरीबी दा वास होग। शनिवार जेह्ड़े करगन, उंदे घर लक्ष्मी दा वास होग।" फिर उन्नै आखेआ कि तेरा खाना? उन्नै आखेआ, "मेरा खाना एह् ऐ, जेह्ड़े लोक अपने दरवाजे विच, मेरा आहार केह् ऐ? एह् जेह्ड़ा मिट्ठा आहार ऐ, एह् लक्ष्मी दा ऐ, ते जेह्ड़ा खट्टा ते तिक्खा आहार ऐ, ओह् कुलक्ष्मी दा ऐ।" उन्नै आखेआ, "जा, जेह्ड़े लोक अपने दरवाजे उप्पर इक निंबू ते मर्च टंगगन, उंदे घरें तूं निं जागी, ओह् प्रसाद खाइयै ते तूं बापस होई जागी।" तां तुसें दिक्खेआ होना, केइयें दकानें उप्पर, केइयें घरें मर्च ते निंबू टंगे दा होंदा दरवाजे दे विच। उस्सा समें जिसलै समुंदर मंथन होआ दा हा, लक्ष्मी भगवान दी होई गेई, कुलक्ष्मी जेह्ड़ी ऐ, उसी भगवान ने सारे घर सौंपी ओड़े। ओह्दे बाद च दोबारा समुंदर मंथन होआ। जिसलै दोबारा समुंदर मंथन होआ ते ओह्दे विचों श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। बोलो शंकर भगवान। जिसलै दोबारा मंथन होया, ओह्दे विचों मदिरा निकली, शराब। ओह् मदिरा भगवान ने राक्षसें गी पलाई। एह् मदिरा राक्षसें दा खाना ऐ, देवतें दा खाना अमृत। अमृत मतलब दुद्ध। शराब जेह्ड़ी ओह् कुसी पलाई ओड़ी? राक्षसें गी। शराब राक्षसें दा खाना। जिसलै दोबारा समुंदर मंथन होआ ते उस दे विचों अमृत निकलेआ। धनवंतरी भगवान प्रगट होए। बोलो धनवंतरी भगवान की जय। अमृत प्रगट होया। धनवंतरी भगवान ने हत्था च अमृत दा कुंभ फड़े दा। जियां कुंभ लेइयै, अमृत लेइयै भगवान प्रगट होए, उस्सा मौके ओह् कुंभ जेह्ड़ा राक्षसें खोही लेआ, क्योंकि मदरा पीती दी ही, मदरा पीने आह्ले च जोर होंदा आए दा। उस्सा मौके ओह् अमृत दा कुंभ जेह्ड़ा ओह् राक्षसें खोही लेआ, राजे बलि ने खोही लेआ। इक आखा दा मी पीना, दूआ आखा दा मी पीना। जिसलै महाराज जी देवतें गी पता लग्गा जे राक्षस अमृत पीए ते इ'नें अमर होई जाना, फिर इ'नें मरना निं ऐ। हाहाकार मची गेई। जिसलै राजे बलि ने अमृत खोही लेआ, अजे पीते दा नहीं, अजे आपूं बिच्चें गै लड़ी पे, शराबां ते पीती दियां हां, आपूं बिच्चें लड़ी पे। इन्ने ताड़ी जित्थे आपूं बिच्चें कोई लड़े, उत्थे दूआ फायदा लेई जंदा। सुना दे ओ? उस्सा समें देवतें भगवान गी याद कीता, देवतें भगवान दी स्तुति कीती, भगवान विष्णु गी याद कीता, "प्रभु, तुसें वायदा कीता, तुसें अमृत पलैंग, एह् राक्षस अमृत खोइयै लेई गे।" उस्सा मौके दिखदे दिखदे भगवान ने इक अवतार लिया। बोलो मोहिनी भगवान की जय। 17 सालें दी कुड़ी बनी ऐ भगवान, बड़ी सुंदर बनी, जिदा नाम मोहिनी, सारे संसार गी मोही लिया। 17 सालें दी कुड़ी बनियै भगवान कृष्ण इ'यां गेंद खेलन लगी पे, पतली जेही साड़ी लाई लेई, हवा दे फंडाके कन्नै साड़ी उड्डा दी। राक्षसें जिसलै उस मोहिनी गी दिक्खेआ ते अमृत पीना भुल्ली गे। अमृत आह्ले पासै उं'दा ख्याल गै निं रेहा। राक्षस आखा दे, "दिक्खो किन्नी सुंदर स्त्री ऐ, ते साढ़े वास्ते भेजी ऐ भगवान ने।" ते मोहिनी मुस्करांदी करांदी, मुस्करांदी जा दी। राजा बलि, राक्षस आखा दे, "भाई इ'यां करने आं, इस्सा देवी गी एह् दिन्ने आं अमृत, एह् कदें अपने हत्थें सानू पलैग ते होर मजा आग।" सारे राक्षस कट्ठे होइयै आए, मोहिनी भगवान गी आखन लगे, "लै तू अपने हत्थें सानू अमृत पलै।" उ'नें कुंभ जेह्ड़ा ओह् मोहिनी गी देई ओड़ेआ। ते मोहिनी आखा दी राक्षसें गी, आखा दी राजे बलि गी, राक्षसें आखा दी, "राक्षसो, तुस मूर्ख ओ, बजारू स्त्री उप्पर विश्वास नहीं करना चाहिदा बंदे ने, क्योंकि मैं बजारू स्त्री आं।" जेह्ड़ा बंदा बेवाकफ स्त्री उप्पर विश्वास करदा, ओह् इक दिन धोखे च रौंह्दा ऐ। एह् भगवान आखा दे, आखा दे, "मी थुआड़ी कोई वाकफ थोड़े आं, थुआड़े कन्नै मेरी कोई वाकफी ऐ?" राक्षस आखा दे, "कोई गल्ल नहीं, तू अमृत पलै, आपे वाकफी करी लैगे।" उन्न आखेआ, "फिर जेह्ड़ा बेवाकफ स्त्री पर विश्वास करदा, ओह् ठग्गेआ जंदा। इस करियै तुसें मेरे पर विश्वास कीता ऐ। अजें मी थुआड़ी वाकफा नेईं, होई सकदा थुआड़े कन्नै धोखा होई जाए।" पर राक्षसें गी मदरा पीती दी ही, उ'नेंगी इक इक दियां दो दो लब्भा दियां हां। आखन लगे, "नेईं, तू अपने हत्थें सानू पलै।" भगवान ने आखेआ, "भई गल्ल सुनो, जो मी आखंग मेरी गल्ल मनगे ओ?" आखन लगे, "जो तू फैसला करी ओड़गी सानू मंजूर ऐ।" एह् थोड़े पता कि भगवान ऐ। भगवान ने आखेआ, "फिर इक लैन च देवते बेही जाओ, इक लैन च राक्षस बेही जाओ, कुसा बंदे गी तराज नहीं ना?" आखन लगे, "कोई तराज नहीं।" मोही लेदा हा भगवान ने। बस ओह्दा मूंह गै दिक्खी जा दे हे। उस्सा मौके भगवान ने आखेआ, "भई हुन मी जिद्धरा शुरू करंग, कोई बोले नहीं।" भगवान ने देवतें आह्ले पासै शुरू करी ओड़ेआ अमृत बंडना। भगवान ने पलैना गै देवतें गी ही। वचन होई गेदा हा भई जिद्धरा तू बंडगी सानू कोई तराज नहीं। जिसलै भगवान देवतें गी अमृत पलैंदे पलैंदे जा दे हे, ते आखदे सूरज ते चंद्रमा दे विच इक राक्षस बेही गेआ, राहु। ओह् राक्षस जिसलै बिच बेही गेआ, उन्न शराब नहीं पीती, ओह् सेही करी गेआ कि एह् स्त्री नहीं होई सकदी, एह् विष्णु भगवान ऐ। ओह् राक्षस सूरजा ते चंद्रमा दे बिच देवता बनियै बेही। ते भगवान इ'यां अमृत पलैंदे पलैंदे जा दे हे। जिसलै भगवान ने सूरज गी अमृत पलाया, चंद्रमा गी अमृत पलाया, ते जिसलै उस राक्षस गी अमृत पला दे हे भगवान, सूरज ते चंद्रमा ने चुगली लाई ओड़ी कि हे भगवान, एह् जिसी तुस राक्षस पला दे ओ, देवता निं ऐ, एह् राक्षस ऐ। जिसलै इन्नी गल्ल आखी, एह् राक्षस ऐ, उस्सै मौके भगवान ने अमृत चंद्रमा गी फड़ाया, सुदर्शन चक्र उंगली उप्पर लेआ ते उस दा सिर कट्टी ओड़ेआ। हून अमृत पी बैठे दा हा, सिर बनी गेआ राहु ते धड़ बनी गेई केतु। बोलो राहु केतु भगवान की जय। ओह् ग्रैह् बनी गे। नमें ग्रैहें च अजें बी पुजोआ दे, क्योंकि उ'नें अमृत पीते दा। क्या भगवान गी नहीं पता कि राक्षस ऐ? पर भगवान ने फिर भी उसी पलाया। भगवान सानू एह् शिक्षा दिंदे, जिसलै तुस भी कोई रुट्टी बरता दे होवो ते भेदभाव नहीं करेओ। जेह्ड़ा भेदभाव करदा, ओह् दूए जन्म च काना होइयै औंदा। रुट्टी बरतान लगना ते बराबर देनी रुट्टी। एह् नहीं दिक्खना मेरा अपना सक्का ते इसी ज्यादा देआं। भगवान ने कोई भेदभाव थोड़े कीता। क्या भगवान गी एह् नहीं पता कि राक्षस बैठे दा ऐ? पर भगवान ने बराबर पलाया। तुस भी जिसलै कुसै गी रुट्टी बरतांदे ओ, बराबर बरतानी। एह् नहीं दिक्खना एह् अपना ते इसी रसगुल्ला इक बद्ध देई ओड़ेआ, एह् दूआ ते इसी घट्ट देई ओड़ेआ, उस बंदे गी बड़ा बड्डा पाप लगदा, जेह्ड़ा बंदा भेदभाव करे बरतांदे होई। बड़ा बड्डा पाप। जे भगवान ने नहीं कीता ते असें भी नहीं करना। भावें की नहीं ओह्दे कन्नै नेईं बनदी होए। आखदे उस्सै समें जिसलै राहु दा सिर कट्टी ओड़ेआ भगवान ने, सुदर्शन चक्र विष्णु रूप भगवान ने धारी लेआ, सिर कट्टेआ, ओह् सिर राहु बनी गेआ, धड़ जेह्ड़ी ओह् केतु बनी गेआ। राक्षसें गी पता लग्गी गेआ, होए ते कोई स्त्री नहीं ऐ ते भगवान विष्णु ऐ, देवतें दा कम्म बनाया दे। उत्थै युद्ध शुरू होई, देवासुर संग्राम शुरू होई गेआ। भगवान ने चंद्रमा गी अमृत फड़ाया कि कुंभ सांभियै रक्खेआ, जिन्ने धोड़ी में राक्षसें गी मकाई नहीं लैआं, इन्ने धोड़ी अमृत दी रक्षा करेआं। जे अमृत इ'नें राक्षसें पी लेआ ते बड़ा मुश्कल होई जाना। चंद्रमा ने अमृत लेआ ते कुंभ लेआ ते कुत्थै छप्पेआ? प्रयाग। 12 साल चंद्रमा उस अमृत गी लेइयै तीर्थराज प्रयाग छप्पी रेहा। ते भगवान उद्धर राक्षसें गी मारदे रेह्। इन्ने चिरै च केह् होआ कि राहु गी पता लग्गा भई चंद्रमा कोल अमृत ऐ। राहु चंद्रमा गी तुपदा तुपदा प्रयाग आया। उन्न चंद्रमा गी इ'यां फड़ेआ बालें दा ते बाह्र कड्ढेआ। ओह्दे कोलू कलश खोह्न लगा, कुंभ खोह्न लगा। इक म्हीना चंद्रमा दा ते राहु दा कलश कुंभ उप्परा घोल भलूंगा होंदा रेहा। उत्थै दो बूंदां डिग्गियां, इस करियै कुंभ दा मेला प्रयाग लगदा ऐ। किन्ने चिरा लेई लगदा ऐ? इक म्हीने लेई लगदा ऐ। इक म्हीना 12 सालें बाद लगदा ऐ। 12 सालें बाद की लगदा? कि 12 साल चंद्रमा कुंभ लेइयै उत्थै छप्पे दा रेहा, अमृत लेई। ते इक म्हीने लेई की लगदा? कि इक म्हीना चंद्रमा दा ते राहु दा उस कुंभ उप्परा घोल भलूंगा होआ, उत्थै बूंदां डिग्गियां। हून कलश मेरे कोला तुस खोगे ओ ते उस्सलना ते है ओ। उत्थै जेह्ड़ियां बूंदां डिग्गियां, ओह्दे कन्नै प्रयाग कुंभ दा मेला लगदा। जिस नदी विच कुंभ दा मेला चला दा होवे, इक म्हीने लेई उस नदी दा जल अमृत बने दा होंदा। जेह्ड़ा लोक उस म्हीने विच उस गंगा च, उस नदी च स्नान करन, ओह् मरने दे बाद च स्वर्ग आई जंदे, क्योंकि उ'नें अमृत स्नान दा फल प्राप्त होंदा। सुना दे ओ? इक म्हीने लेई कुंभ लगदा ऐ। फिर इन्ने चिरे सूरज ते गुरु बृहस्पति आई गे, उ'नें चंद्रमा गी छड़ाया राहु कोलू, ते चंद्रमा अमृत लेइयै ते छप्पी गेआ हरिद्वार। कुत्थै? हरिद्वार। 12 साल चंद्रमा इत्थै छप्पे दा रेहा, 12 साल। राहु फिर तुपदा तुपदा चंद्रमा गी हरिद्वार आया अमृत खोहन। फिर राहु ने चंद्रमा गी बाहर कड्ढेआ। फिर इक म्हीना राहु दा ते चंद्रमा दा हरिद्वार कुंभ उप्परा घोल होया। फिर चार बूंदां हरिद्वार डिग्गियां। इस करियै कुंभ दा मेला हरिद्वार 12 सालें लगदा। जन्ने आं कुंभ, पर सानू पता नहीं कि कुंभ दा मतलब केह् ऐ। आखदे फिर इक म्हीना जिसलै कुंभ उप्परा लड़ा दे हे, दो बूंदां उत्थै डिग्गियां। इक म्हीने लेई कुंभ दा मेला हरिद्वार लगदा। जिसलै कुंभ चला दा होवे म्हीने लेई, जेह्ड़ा बंदा इक म्हीने लेई उस नदी दा जल अमृत बने दा होंदा। सुना दे ओ? तां लोक उत्थै न्हौंदे न। जेह्ड़ा उस कुंभ दे समें बिच नदी च स्नान करग, उसी अमृत स्नान दा फल मिलदा। शरीर छोड़ने दे बाद च ओह् स्वर्ग लोक गी जंदा, जिन्नै कुंभ स्नान कीते दा होऐ। बोलो बांके बिहारी लाल की जय। थोड़ा ताड़ी ते मारा करो, कंजूस बड़े हो। नारायण। फिर केह् होया? फिर सूरज ने ते बृहस्पति ने चंद्रमा गी छड़ाया। फिर चंद्रमा कुंभ लेइयै चली गेआ कुत्थै? उज्जैन। कुत्थै? उज्जैन, शिप्रा नदी, महाकाल दी नगरी। बोलो महाकाल भगवान की जय। उत्थै 12 साल चंद्रमा कुंभ लेइयै छप्पे दा रेहा शिप्रा नदी च। 12 सालें बाद फिर राहु आया, उन फिर चंद्रमा गी कड्ढेआ ते कलश खोहन लगा। इन्ने धोड़ी इक म्हीना उत्थै बी चंद्रमा दा ते राहु दा घोल होया, पर फिर सूरज ने ते बृहस्पति ने चंद्रमा गी छड़ाया। ओह् घोल भलूंगे च दो बूंदां उत्थै पेइयां, इस करियै 12 सालें बाद कुंभ लगदा उज्जैन। लगदा नेईं लगदा? इस करियै कुंभ दे मेले लगदे न इ'नें जगहें पर। फिर चंद्रमा नट्ठा कुंभ लेइयै, कुत्थै जाई बड़ेआ? नासिक। कुत्थै? नासिक गोदावरी। उत्थै बी 12 सालें कुंभ लगदा, औने आह्ला ही हून उत्थै कुंभ। 12-12 सालें कुंभ लगदे ते 12 साल इस करियै लगदे, कुंभ लेइयै चंद्रमा 12-12 साल उत्थै छप्पे दा ऐ। कुंभ दी रक्षा कीती दी उ'नें। नासिक उस शैह्र दा नां की पेआ कि उत्थै लक्ष्मण ने सूर्पनखा दा नक्क कट्टेआ, जित्थै सूर्पनखा दा नक्क पेआ उस जगह शैह्र दा नां पेई गेआ नासिक। पार आई पंचवटी, रुआर आई गेआ नासिक। आओ हून गोदावरी दे कंढे, नासिक दे विच चंद्रमा गोदावरी दे विच छप्पी गेआ 12 साल कुंभ लेई। फिर राहु पिच्छे आया, उन फिर चंद्रमा गी कड्ढेआ। इक म्हीना फिर उंदा कुंभ उप्परा लड़ाई लग्गी, फिर उत्थै दो बूंदां डिग्गियां। गुरु बृहस्पति ने ते सूरज ने फिर छड़ाया चंद्रमा गी। ओह् जेह्ड़ियां बूंदां डिग्गियां, इस करियै उत्थै बी कुंभ दा मेला लगदा 12 सालें। एह् चार जगह न जित्थै कुंभ लगदे न। कुत्थै कुत्थै? हरिद्वार, प्रयाग, नासिक, उज्जैन। 12-12 सालें लगदे ते इक म्हीने लेई लगदे। उस कुंभ च जेह्ड़ा न्हांदा, ओह् कदें नरक नहीं जंदा, ओह् सुर्ग आई जंदा। नारायण। फिर चंद्रमा गी छड़ाया, फिर चंद्रमा अमृत दा कलश लेइयै कुत्थै गेआ? कलाश उप्पर। कुत्थै? जित्थै शिवजी महाराज रौंह्दे न। कलाश उप्पर गेआ, शंकर भगवान कोल आखला, "महादेव रक्षा करो, महादेव रक्षा करो।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "विष्णु भगवान ने मिगी जिम्मेवारी सौंपी दी ऐ इस कलश दी। एह् राहु मेरे मगर लग्गे दा, मिगी रक्षा करो।" भगवान ने आखेआ, "चिंता नहीं कर, हून मेरी शरण च आई जा ते मेरी शिवजी दी शरण च आए ते डर कैह्दा? क्योंकि मैं महाकाल आं।" शिवजी ने बल्ले दी डोल चंद्रमा गी चुक्केआ ते अपने मत्थे उप्पर रक्खी लेआ। कुत्थै रक्खी लेआ? मस्तक उप्पर। शिवजी दे मस्तक उप्पर अमृत ऐ, चंद्रमा कोल अमृत ऐ। इन्ने धोड़ी राहु बी आनी पुज्जा मगर। भोले बाबा गी आखला, "भोले बाबा, मी बड़े दिनें दा भुक्खे दा, एह् जेह्ड़ा फल ऐ मिगी देई ओड़ा, खाई ओड़ा मी। इसी तुपदे मी अज्ज 36 साल होई गे। एह् जिसी तू मत्थे उप्पर रक्खे दा, एह् मेरा आहार ऐ, इन्न मेरे कन्नै धोखा कीते दा ऐ। इन्नै चुगली लाई ही, इस करियै प्रभु, मी भुक्खे दा, मी इसी खाना ऐ। बोले, बाबा, तुस ते महादेव ओ, तुस ते देवतें दे ते राक्षसें दे बराबर भगवान ओ। शिव जी ने सोचेआ, हून केह् करां? एह् बेचारा भुक्खे दा ऐ ते एह् शरण च आए दा ऐ। जे शरण आए दी रक्षा निं करना तां बी पाप ऐ, ते जे भुक्खे दे बंदे गी घरा खाल्ली भेजना ते फिर बी पुन्न खत्म होई जंदे न। हून केह् करां? उन्न आखेआ, राहु, केह् करना? उन्न आखेआ, प्रभु, एह् चंद्रमा देओ, मी निंगली ओड़ना इसी, मैं इसी साबता खाई ओड़ना। भगवान शिव जी ने ऐसी माया रचाई, वचन देई ओड़ेआ, ठीक ऐ। चंद्रमा आखन लगा, प्रभु, मरवान लगे ओ, पैह्ले शरण दित्ती, हून मरवान लगे ओ। भगवान ने आखेआ, चिंता निं कर। भगवान ने बल्ले दी डोल चंद्रमा सिरा परा तुआरेआ ते राहु गी दित्ता। राहु गी शिव जी दी माया कन्नै चेता भुल्ली गेआ कि गले दे ख'ल्ल मेरा हिस्सा है गै निं। उन्न इ'यां मूंहा च पाया ते साबता चंद्रमा फिर बाह्र आई। शिव जी महाराज ने आखेआ, "भाई, तेरा बी वचन पूरा, ते हून एह्दी रक्षा बी करनी।" शिव जी ने उसी मत्थे उप्पर रक्खी लेआ चंद्रमा गी, ते राहु आखन लगा, "प्रभु, मेरा केह् बनग, मिगी बी शरण देओ।" शिव जी ने आखेआ, "चल।" उसी मत्थे उप्पर रक्खी लेआ, राहु दा सिर जेह्ड़ा शिव जी ने गला च परोई लेआ। राहु गी गला च पाई लेई मुंडी ते चंद्रमा गी मत्थे उप्पर रक्खी लेआ। महादेव दे दरबार च सारे इक बराबर न। जिल्ले चंद्रमा उप्पर बैठे दा हा ना, ते सिरा पर चंद्रमा ने जिल्ले इ'यां मुंडी करियै दिक्खेआ भई राहु कुत्थै ऐ, ते चंद्रमा दे हत्था च कुंभ हा। जिल्ले ओह् कुंभ दी बूंद डिग्गी राहु दे सिरा पर पेई, ते अमृत डिग्गने कन्नै राहु दे 108 सिर होई गे। बोलो शंकर भगवान की जय। उ'ऐ 108 सिरें दी माला शिव जी ने गला च पाई, दौनें गी शांत करी। उधर अमृत भगवान ने देवतें गी पलाया, मोहिनी भगवान ने। किन्ने अवतार होई गे एह्दे विच? कच्छप अवतार, मोहिनी अवतार, धन्वंतरी अवतार, बामन अवतार, चौं अवतारें दी कथा होई। आखदे अमृत भगवान ने देवतें गी पलाया, देवते बलवान होई गे, देवते राक्षसें कोलू राज खोई लेआ। इस करियै देवते मरदे निं ऐ, उ'नें अमृत पीते दा ऐ। एह् जेह्ड़ा कुंभ ऐ, एह्दा स्नान बी अमृत दा स्नान, इस करियै कुंभ रक्खेआ जंदा ऐ। एह् समुंदर मंथन च निकलेआ हा। जेह्ड़े लोक कुतै कुंभ नेईं पुज्जे दे, अगर इस कुंभ दा स्नान करी लैंदे न ते उ'नेंगी प्रयाग आह्ले कुंभ दे स्नान दे बराबर फल मिलदा ऐ। इस करियै लोक कुंभ रखदे। बोलो शंकर भगवान की जय। सुखदेव भगवान ने राजे परीक्षित गी समुंदर मंथन दी कथा सनाई, बड़ा आनंद आया। फिर सुखदेव भगवान कथा सना दे, आखा दे कि सूरज वंश दे विच इक राजा होए हरिश्चंद्र, सत्यवादी राजा हरिश्चंद्र, जिन्न जींदा स्वर्ग गी। दो गै राजे जेह्ड़े जींदे स्वर्ग गे महाराज जी, इक सत्यवादी राजा हरिश्चंद्र, इक धर्मराज युधिष्ठिर, जिनें जिंदगी च कदें झूठ नहीं मारेआ। सत्यवादी राजा हरिश्चंद्र इन्ना दानी ही, इन्ना दानी ही कि ओह्दे दान दी चर्चा सारे लोकें च होन लगी। जेह्ड़ा इत्थै खरे कम्म करदा ना, ओह्दी चर्चा हर जगह होंदी, हर जगह। जेह्ड़ा इत्थै खरे कम्म करदा। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ बेड़े। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ, ताड़ी मारी। बेड़े ओ आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। ओए असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदे आ वड़ बेड़े ओ आ वड़ बेड़े। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, बधिया। हाड़ विहड़ियो, हाड़ जय हो। ताली सभी गाइए। हरि बोल। जय हो। हरि बोल। भाव से गाइए सभी। मैं सनाना, थुआड़ी ते ताड़ी दी आवाज गै निं आवा दी। जां ते अज्ज कादसी दा व्रत ऐ। मैं मकेरिये सतवाह् करा दा हा, इक बंदा अग्गें बौंह्दा हा, किल्लो तेला दी बोतल लेआंदा, देसी तेल। घरा तेल लेआनियै ते हत्थें गी तेल मलियै ना, ते ओह् सिर्फ ताड़ी गै मारदा हा तेल मली। मी र्हान होना, रोज उन्न किल्लो तेला दी बोतल लेआंदी, सिर्फ ताड़ी मारने वास्तै मकेरिये। ते महाराज जी, तेल मलियै किल्लो बोतल मकानी ते फिर ताड़ी मारनी जोरिये। मी र्हान होई गेआ, महां, "यार, एह् तूं तेल घरा लेआना ना?" आखा, "आहो।" ते मी आखेआ, "फिर तुगी केह् मजा औंदा?" आखा, "मजा केह् औंदा, मेरे हत्थ टेढ़े होई गेदे हे, इ'यां होई गेदे हे हत्थ, जदुआं दे ताड़ी मारा दा हत्थ सिद्धे होई गेदे।" जा। इस करियै तुस बी कुतै पा पा तेल लेइयै ते हत्थें गी लाई लै करो। जय हो। जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। कित्या कमली देआ ताना। ओए कित्या कमली देआ ताना। हो कदिया। हाड़ विहड़ियो, हाड़ विहड़ियो। मेहरमा दिल दिया कदिया। हाड़ विहड़ियो, हाड़ विहड़ियो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। रोज मैं कोठे ते कागे उडावां। रोज मैं कोठे ते कागे उडावां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा या, मेरा हाल बुरा या, हाड़ विहड़ियो, हाड़ विहड़ियो। मेहरमा दिल दिया कदिया। हाड़ विहड़ियो, हाड़ विहड़ियो। बंद करां अक्खां दियां बारियां। मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। की प्यार मन्नी गेआ। ओए की प्यार मन्नी गेआ। ओ कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। मेहरबा दिलिया। कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। हरि बोल। हरि बोल। आहो। हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उडावां। मैं कोठे ते काग उडावां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा आ, ओ मेरा हाल बुरा आ, जय हो। कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। दिल दिया मेहरबा, दिल दिया। कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। ओ नी मैं नचना, नी मैं नचना, नी मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। ओ नी मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। नच लैन दे नी सानू नच लैन दे। नच लैन दे, सानू नच लैन दे। मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। जय हो। हरि बोल। जय हो। ओ दुनिया दे विच मैं नच्चेआ बथेरा। दुनिया दे विच मैं नच्चेआ बथेरा। ओ फिर भी ना कोई बनेआ मेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। ओ मेरा मुरली, ओ मेरा मुरली, मेरा मुरली वाला यार, अज्ज मैनू नच लैन दे। मेरा मुरली वाला यार, अज्ज मैनू नच लैन दे। ओ नी मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। जय हो। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। पैरां दे विच घुंघरू बन्ह के। पैरां दे विच घुंघरू बन्ह के। ओए अपने श्याम दी योगन बन के। अपने श्याम दी योगन बन के। हरि बोल। ओ नी मैं नच नच, ओ नी मैं नच नच मनाना सोहना यार अज मैनू। मेरा मुरली वाला यार अज मैनू नच लैन दे। ओ नी मैं नचना श्याम दे नाल। अज मैनू नच लैन दे। जय हो। हरि बोल। जय हो। ताली बजाओ, सभी बोलिए। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। ओ जो मन चाहे ओहियो मैं करना। जो मन चाहे सोइयो मैं करना। मेरा मुरली, मेरा मुरली, ओ मेरा मुरली वाला यार अज मैनू नच लैन दे। मेरा हारां वाला यार अज मैनू नच लैन दे। नी मैं नचना श्याम दे नाल। अज मैनू नच लैन दे। जय हो। हरि बोल। प्रीतां ला लियां सांवरे दे नाल। गुड़ प्रीतां ला लियां सांवरे दे नाल। लानी बड़ी सौखी ਏ। सांवरे दे नाल। निभानी बड़ी औखी ਏ। सांवरे दे नाल। नी मैं नचना, नी मैं नचना, ओ नी मैं नचना श्याम दे नाल। अज मैनू नच लैन दे। मेरा मुरली वाला यार अज मैनू नच लैन दे। ओ नच लैन दे नी सानू नच लैन दे। नच लैन दे नी सानू नच लैन दे। अक्खां ला लियां, ओ अक्खां ला लियां, ओ अक्खां ला लियां उस दे नाल। अज मैनू नच लैन दे। नी मैं नचना श्याम दे नाल। अज मैनू नच लैन दे। श्री राधे, हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान। बड़ी सुंदर कथा है सत्यवादी राजा हरिचंद्र, बहुत सुंदर कथा। जिस राजे ने अपना पुत्र बेचेआ हा, अपनी पत्नी बेची ही और अपना आप बेचेआ। सुखदेव भगवान सना दे के राजा, सत्यवादी राजा हरिचंद्र होए, बड़े दानी, बड़े दानी। उंदी चर्चा स्वर्ग विच गुरु बृहस्पति इंद्र कन्नै करा दे। पर राजे बड़े बड़े होए, पर सत्यवादी राजा हरिचंद्र जैसा कोई राजा नहीं होया। इंद्र दे मन च ईर्ष्या पैदा होई। देवतें दे मना च इ'यां दुख जेहा लग्गा कि अस सुर्गा दे राजे, ओह् धरती दा राजा, ते साढ़े कोलू बद्ध प्रशंसा होआ दी। स्वर्ग सिद्धा बी ईर्ष्या ऐ महाराज जी। ते जित्थै ईर्ष्या, उत्थै शांति है नहीं। पक्की गल्ल ऐ। एह् जेह्ड़ा दुख भुक्ख ऐ ना, एह् बंदे दा ढिड्ड जलाई ओड़दा। सड़ी, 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 सड़ी बंदा कोला होई जंदा। जिसलै बंदे दा दिल बमार होई जा ना, दिल, ते ओह् दवाई कन्नै डाक्टरें कोलू ठीक नहीं होंदा, ओह् सत्संग च ठीक होंदा। ते जिनें लोकें दे दिल बमार न, उंदियां केह् नशानियां? उंदियां नशानियां एह् होंदियां कि ओह् दूए दी तरक्की गी दिक्खियै बड़ा सड़दे भुजदे। जे म्हल्ले कुसै दा बच्चा शैल नंबर लेइयै पास होई गेआ, ते ओह् सड़ी, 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 सड़ी कोला होई जंदा। ऐवें सड़दे भुजदे रौंह्दे। जे म्हल्ले कुसै ने शैल मकान बनाया, ते खरे उंदा मकान दिक्खी, दिक्खी, सड़ी, सड़ी भुज्जी जान, कोला होई जान, खरे हॉस्पिटल पुज्जी जान। अड़ेआ, साढ़े सड़ने कन्नै ओह्दा चबारा निं डिग्गी पौना, पर साढ़ा अंदर सड़ियै कोला होई जाना। एह् दिल बमार होंदा। ईर्ष्या, ईर्ष्या इक बड़ा बड्डा कोढ़ लग्गी गेदा दुनिया। दुख कर, दुखी बंदा जिंदगी च कदें तरक्की नहीं करदा, पक्की गल्ल। दुख करने आह्ला बंदा अग्गें कदें नहीं बधदा। बधदा ओह् ऐ जेह्ड़ा हर कुसै दी खुशी बिच जाइयै शामल होई जाए। ओह् बंदा बड़ी तरक्की करदा महाराज जी, बड़ी तरक्की करदा। जे म्हल्ले कुसै दा बच्चा नौकर होई जा, अद्धा म्हल्ला बमार गै होई जंदा। इत्थै गांधी नगर हॉस्पिटल पुज्जी जंदे लोक, पेदा मुड़ा नौकर कि'यां होई गेआ? फिर सोचदे मबारक बी देनी, पर मबारक देने आह्ला मूंह गै निं रेह्दा। मबारक बी तां अंदरा निकलदी जे ढिड्ड साफ होवे। ते देने बी पौंदी मबारक। मबारक दिंदे गै खरे रोई पौंदे। मेरा आखने दा भाव एह् ऐ, इंद्र दे मना च ईर्ष्या पैदा होई कि ओह् धरती दा राजा, मैं सुर्गा दा राजा, मेरे कोलू बद्ध प्रशंसा ओह्दी होआ दी, हरिचंद्र राजे दी। मैं परीक्षा लैंग हरिचंद्र राजे दी। सारे देवता आखन लगे, "असें परीक्षा लैनी हरिचंद्र राजे दी।" उद्धरा गुरु वशिष्ठ ब्रह्म ऋषियें च बेहियै अपने चेले हरिचंद्र दी तारीफ करा दे हे। उस सभा च विश्वामित्र भी बैठे दे हे। विश्वामित्र दे मना च भी बड़ी जलन पैदा होई, ईर्ष्या पैदा होई, एह् अपने चेले दियां तारीफां करी जा दा। मैं परीक्षा लैंग। सारे देवता इक दिन कट्ठे होइयै ते विश्वामित्र कोल आए। बड़ी सुंदर कथा महाराज जी, इस कथा गी जरूर सुनेओ। सारे देवता कट्ठे होइयै विश्वामित्र कोल आए। विश्वामित्र गी आखन लगे, "विश्वामित्र, तू राजे हरिचंद्र दी परीक्षा लै, इसी कुसा चाल्ली धर्म उप्परा डगाना।" विश्वामित्र ने देवतें गी आखेआ, "जे तुस मेरा साथ देओ ते तां मैं परीक्षा लैं।" सारे देवता विश्वामित्र दा साथ देन लगी पे। हरिचंद्र बेचारा भोला भाला राजा, भगत राजा, अयोध्या दा राजा। इक दिन विश्वामित्र राजे हरिचंद्र कोलों ड्योढ़ी उप्पर आई, इ'यां बुड्ढा जेहा ब्राह्मण दा वेश बनाई। राजे हरिचंद्र गी पता लग्गा, मेरी ड्योढ़ी च ब्राह्मण आए दा। राजे ने ओह्दे पैर धोते, ओह्दी आरती कीती, पूजा कीती, अंदर बठाया। आखन लगा, "हे ब्राह्मण देवता, दस्सो, मैं थुआड़ी केह् सेवा करां?" उन्न आखेआ, "राजा, मैं मंगन आया तेरे कोलू कुछ, ना ते नहीं करगा? मैं कुछ मंगन आया, मैं सुनेआ कि तू बड़ा सत्यवादी राजा, बड़ा दानी राजा, मैं ब्राह्मण मंगन तेरे कोल आया, ना ते नहीं करगा?" उन्न आखेआ, "महाराज जी, इस राजे हरिचंद्र दा अपना कुछ है गै नहीं, जो कुछ है सब ब्राह्मणें दा। मी ते इक सेवादार आं, बस सेवादार बनियै रौह्ना। फिर बंदे गी कदें अहंकार नेईं होंदा। जिसलै बंदा कुछ बनदा ते फिर बंदे गी अहंकार होंदा, सेवादार बनियै रौह्ना। उन्न आखेआ, "राजा, सच्च आखा ना?" "एह् सच्च ऐ।" "राजा, फिर इ'यां कर, एह् जेह्ड़ा अपना राजपाठ ऐ सारा मिगी दान करी ओड़।" महाराज जी, राजे हरिचंद्र ने मासा बी नेईं सोचेआ। सारा राजपाठ, सारा खजाना, सारे नौकर चाकर, हाथी, घोड़े, सब कुछ उस ब्राह्मण गी दान करी ओड़ेआ। दिक्खो राजा हरिचंद्र, सब कुछ दान करी ओड़ेआ। चक्रवर्ती राजा हा, ब्राह्मण गी दान, ओह् ब्राह्मण देवतें भेजे दा हा। जिसलै सब कुछ दान करी ओड़ेआ ते राजे ने जाइयै अपनी रानी गी सनाया, "रानी, अज्ज में सारा राजपाठ, सब कुछ जेह्ड़ा ब्राह्मण गी दान करी आया।" ते रानी बी चंगी ही भाई, आखन लगी, "खरा होई गेआ, तुसें दान करी ओड़ेआ, चलो हून 60 साल उम्र होई गेदी, हून मालक दा भजन करने आं।" खरी ही घरा आह्ली भाई। ते जे अज्जै कल्ला दी घरा आह्ली होंदी ते खरे मुंगली लेइयै मगर लगदी, "ते तुस मिगी पुच्छे बगैर कि'यां दान करी आए?" उन्न आखेआ, "खरा होआ राजा, चल बुढ़ापे च हून राम राम जपगे।" क्यों? कि हून वानप्रस्थ आश्रम चला दा, 60 साल दे बाद वानप्रस्थ आश्रम होई जंदा। 60 साल दे बाद बंदा अगर घर घ्रिस्ती कन्नै मती ममता करे ते ओह् नरक दी त्यारी करा दा होंदा। उस्सै मौके विश्वामित्र आइयै आखन लगे, "राजा, एह् सारा कुछ तू दान करी ओड़ेआ ऐ, ते जेह्ड़ी चीज दान करी ओड़ो, उस चीज गी अपना आखने आह्ला बंदा नरक आई जंदा। राजा, अपनी रानी लै ते इस राजपाट चों बाह्र होई जा। राजें आह्ले कपड़े खलाई ले।" लक्क इक धोती पुआई फट्टी दी। ओह् राजा हरिचंद्र जेह्ड़ा चक्रवर्ती सम्राट राजा हा, मिंटें च कंगाल करी ओड़ेआ महाराज जी। परमात्मा दी लीला दा कोई अंत नहीं महाराज जी, कोई अंत नहीं। पता नहीं उन्हें कुसी कैसा बनाई ओड़ी। डरना रब को। ओह् जेह्ड़ा चक्रवर्ती सम्राट राजा हा, कंगाल, फट्टी दी धोती लुआई ओड़ी उसी। रानी दे कपड़े खलाए, गैह्ने खलाए ते रानी गी फट्टी दी साड़ी देई ओड़ी। इक राजे दा पुत्तर ऐ, 13 साल दा बच्चा ऐ। उन्नै आखेआ, "राजा, अपनी पत्नी लै, बच्चा लै ते मेरे राज बिचों बाह्र होई जा। इत्थै जे तू पानी बी पीना ते नरक आई जागा, क्योंकि दान करी ओड़े दा तू।" सब कुछ दान करी ओड़ेआ। राजा हरिचंद्र अपनी पत्नी गी लेइयै, बच्चे गी लेइयै जिसलै अयोध्या च चली पेआ, आखला, "मेरे राज च नहीं हून तू लब्भना चाहिदा।" सारी प्रजा पिच्छे चली पेई। अच्छा बंदा है ना राजा। विश्वामित्र ने आखेआ, "राजा, प्रजा कन्नै मोह करा दा, नरक आई जागा। इस मौके तू दान करी ओड़े दा ऐ। एह् प्रजा, एह् नौकर चाकर सब मेरे होई गेदे न। रानी लै ते निकल मेरे राज च।" महाराज जी, सत्यवादी राजा हरिश्चंद्र अपने 13 साल दे बच्चे गी लेइयै, अपनी रानी गी लेइयै चली पे न अयोध्या दा, कांशी जा दे न, क्योंकि कांशी नगरी जेह्ड़ी ऐ, उत्थै कुसा दा राज नहीं होंदा, उत्थै शंकर भगवान दा राज होंदा। ओह् शंकर भगवान दी नगरी। राजे ने सोचेआ, "चलो, कांशी जाइयै मजदूरी करियै ते कुतै टुकड़ा खाई लैगे।" चक्रवर्ती राजा हा, जिसलै निकले ना घरा, उस्सै मौके विश्वामित्र ने सूरज भगवान गी याद कीता। सूरज भगवान गी आखन लगा, "इन्नी जोरें दी धुप्प कड्ढ, इन्नी जोरें दी धुप्प कड्ढ के राजे हरिचंद्र दे पैर सड़ी जान।" देवते बी सारे विश्वामित्र कन्नै हे। एह् अपना धर्म छोड़ी ओड़े। कड़ाके दी धुप्प पेई गेई, कड़ाके दी गर्मी पौन लगी पेई, 12 सूरज कट्ठे तपन लगी पे। 13 साल दा बच्चा राजे हरिचंद्र ने कनाड़े चुक्के दा जा दा, कन्नै रानी चला दी, जेह्ड़ी कदें मैह्लें चों बाह्र नहीं निकली। अज्ज 7 दिन होई गे न पैदल चलदे। बच्चा आखा दा, "पिता जी, भुक्ख लग्गी दी ऐ।" राजे हरिचंद्र दी अक्खियें चों अत्थरू बगा दे कि अज्ज 13 साल दा बच्चा रुट्टी मंगा दा, खाने गी कोल कक्ख निं ऐ। और विश्वामित्र ने आखेआ, "खबरदार, इ'नेंगी कुसै ने रुट्टी पानी दित्ता।" बच्चा बार-बार आखा दा, "मां, भुक्ख लग्गी दी ऐ।" मां बचैरी रोआ दी ऐ। जिस मां दा बच्चा भुक्खा रोआ दा होवे, माता रोआ दी ऐ, सोचा दी, "बच्चू, में तुगी कुत्थूं खलां?" इस मौके अस गरीब होई चुके दे आं। थोड़ा सबर कर बच्चू, ध्याड़ी लाइयै, मजदूरी करियै तुगी खलाने आं। महाराज जी, हरिचंद्र दे पैर सड़ी गे न। बच्चा कनाड़े चुक्के दा, 7 दिन होई गे न चलदे, भुक्खा। और राजा चलदे-चलदे इक पेड़ दे ख'ल्ल बेही जंदा ऐ। बच्चा बार-बार रोंदा ऐ, "मां, भुक्ख लग्गी दी ऐ।" सत्यवादी राजे हरिचंद्र दे अत्थरू छम-छम बगदे न। बच्चा भुक्खा तड़फा दा होवे ते अत्थरू अपने आप बगदे न। महाराज जी, सोचा दा कि मी केह् राजा हा, हजारां दुनिया मेरे घर भोजन करदी ही, अज्ज मेरा बच्चा तड़फा दा, मैं उसी कुछ खलाई नहीं सकदा। इन्ने चिरै विश्वामित्र आई गेआ, आखन लगा, "राजा, तेरा बच्चा भुक्खा मरी जाना ई, चुप करियै ते धर्म छोड़ी ओड़ ते अपना राज सांभी लै।" सत्यवादी राजा हरिचंद्र आखा दा, "मैं धर्म को नहीं छोड़ सकता।" क्यों? कि जो धर्म को छोड़ देते हैं, उसे धर्म भी छोड़ देता है। मैं धर्म नहीं छोड़ी सकदा। उस्सा मौके विश्वामित्र ने इंद्र गी सद्देआ, "इन्नी जोरें दी बरखा बरा, इन्नी जोरें दी बरखा बरा, ऐना दे गोले सुट्ट, जेह्ड़ा ठंडा कोलू डरदे अपना धर्म छोड़ी ओड़े।" देवते बी कन्नै हे, महाराज, मूसलाधार बरखा आई गेई। बचैरा बच्चे गी लेइयै पेड़ दे ख'ल्ल नेड़ा होए दा, अज्ज रौह्ने लेई उप्पर सत्त निं ऐ, 7 दिन होई गे भुक्खे। बरखा पवा दी ऐ, पेड़ दे ख'ल्ल रानी ते राजा ते बच्चा नेड़े होए दे न, उद्धरा भुक्खे न। बच्चा कंबा दा थर-थर, उप्पर देने वास्तै मां कोल कपड़ा निं, फट्टी दी साड़ी कन्नै मां ने अपने बच्चे गी खट्टे दा ऐ। बच्चा ठंडा च ठरा दा ऐ। उस्सा मौके विश्वामित्र आखन लगा, "बच्चा तेरा मरी जाना ई, अजें बी धर्म छोड़ी ओड़।" राजा आखा दा, "मैं धर्म को नहीं छोड़ सकता।" जो लोग धर्म छोड़ देते हैं, उसे धर्म भी छोड़ देता है। धर्म बंदे दे कन्नै जंदा, शरीर बंदे दे कन्नै नहीं जंदा, वचन बंदे दे कन्नै जंदा। 14 दिन होई गे भुक्खे दे, बच्चा बेहोश होई गेआ रुट्टी मंगदे मंगदे। उस मौके रानी आखदी ऐ, "राजा, जे बच्चा मरी गेआ, साढ़े बंसी आह्ले गी कलंक लग्गी जाना ऐ कि बड़ा राम राम जपदे हे, राम ने इंदा बच्चा नहीं बचाया। राजा, जा जल्दी, कुसै दे घरा कोई टुकड़ा मंगी आन ते में बच्चे गी खलां।" मां है ना, बच्चा भुक्खे दा पेदा ऐ। राजा हरिचंद्र अज्ज कांशी दे विच मंगन जंदा ऐ। ओह् सत्यवादी राजा, जेह्ड़ा राजा चक्रवर्ती ही, अज्ज भगवान ने उसी मंगने पर मजबूर करी ओड़ेआ। राजा हरिचंद्र कांशी च जाइयै लोकें गी आखदा, "लोको, मेरा बच्चा अज्ज 14 दिनें दा भुक्खा ऐ, मिगी दो मुट्ठ आटा देई ओड़ो, कुतै मेरा बच्चा निं मरी जाए।" जिदे दरवाजे पर जंदा, ओह् दरवाजा बंद करी लैंदा। कोई अज्ज राजे हरिचंद्र गी भिक्षा निं पा दा। जिसलै बंदे पर समां माड़ा औंदा ना, ते महाराज जी सारे पिच्छे हटी जंदे। बच्चा रोआ दा, मां दलासे देआ दी ऐ, "तेरा पिता मंगन गेदा ऐ, आपे बच्चू लेआंदा ते में खलानी आं।" पर हरिचंद्र गी कोई भिक्षा निं पा दा। पूरे कांशी च फिरेआ, कुसै ने भिक्षा निं पाई। बचैरा वापस आई जंदा ऐ, चुप करियै बेही जंदा ऐ। रानी सेही करियै कि अज्ज मेरे पति कुसै ने कक्ख निं दित्ता। उद्धर रानी रोआ दी, उद्धर बच्चा रोआ दा ऐ, उद्धर हरिचंद्र दी अक्खियें चों अत्थरू बगा दा ऐ कि परमात्मा इन्नी गरीबी देई ओड़ी कि अज्ज में बच्चे गी रुट्टी निं खलाई सकदा। म्हीना होई गेआ। जिसलै म्हीना होई गेआ ते विश्वामित्र आइयै आखन लगे, "राजा, दान ते तू देई ओड़े दा, अजें दक्षिणा ते बाकी ऐ। जे दान दे कन्नै दक्षिणा निं देओ ते दान निं लगदा। दक्षिणा पूरी कर, नेईं ते राज सांभ।" राजा हरिचंद्र हत्थ जोड़ियै आखदा, "महाराज जी, केह् दक्षिणा थुआड़ी?" उन्न आखेआ, "1000 सुन्ने दी मोहर दक्षिणा च दे, ते नेईं ते अपना धर्म सांभी लै, अपना राज सांभी लै।" हून बचैरे कोल रुट्टी निं खाने गी, बच्चा भुक्खा ऐ, रुट्टी मंगा दा ऐ, ते ओह् आखा दा, "1000 सुन्ने दी मोहर दक्षिणा च।" उसलै राजा हरिचंद्र आखदा, "महाराज जी, मिगी इक म्हीने दा समां देओ, में मजदूरी करियै थुआड़ी दक्षिणा मकाई ओड़ङ।" इन्नी गरीबी आई गेई ऐ, अपने बच्चे गी कनाड़े चुकदा ऐ, कांसी दे बिच जंदा ऐ, केइयें दिनें दे भुक्खे न, पैर सड़ी गेदे न, फट्टी दी धोती लक्क लग्गी दी ऐ, रानी दे फट्टी दी साड़ी लग्गी दी ऐ, कांसी दे बिच जंदे ते आखदे, "चल कमाई करियै, मेहनत मजदूरी करियै दक्षिणा मकागे।" जिसलै कांसी बिच जंदे ना, ते विश्वामित्र आखदा, "दक्षिणा दे भाई, म्हीना पूरा होई गेआ।" आखा दा, "अजें मिगी थोड़ा जेहा समां देओ, मैं मजदूरी करियै दक्षिणा देंग।" उन्न आखेआ, "राजा, दक्षिणा पूरी कर, नेईं ते अपना धर्म छोड़ी ओड़।" उसलै सत्यवादी राजा हरिचंद्र कांसी बिच ढंडोरा फरांदा ऐ। कांसी दे बिच ढंडोरा फरांदा ऐ, अक्खियें च छम-छम अत्थरू न, बच्चा भुक्खा ऐ, रोआ दा, "मां, मिगी रुट्टी, भुक्ख लग्गी दी ऐ।" राजा हरिचंद्र आखदा, "लोको, अज्ज राजा हरिचंद्र अपना भुक्खा बच्चा मुल्लें बेचना चांह्दा, कोई जना मेरा बच्चा मुल्लें खरीदी लैओ, क्योंकि मैं ब्राह्मण दी दक्षिणा मकानी।" रोंदे बच्चे गी बेची ओड़ेआ। धर्म उप्पर चलना बड़ा औखा ऐ। बच्चे दा सौदा होई गेआ, बच्चे गी खरीदी लेआ उस ब्राह्मण ने। दक्षिणा फेर भी पूरी नहीं होई। जिसलै दक्षिणा पूरी नहीं होई, विश्वामित्र आखन लगे, "राजा, अजें भी दक्षिणा तेरी पूरी नहीं होई।" जिसलै उन्नै आखेआ, "अजें भी दक्षिणा पूरी नहीं होई," उस मौके राजे हरिचंद्र दी अक्खियें च छम-छम अत्थरू बगदे न। राजा अपनी रानी आह्ले पासै दिखदा ऐ, फट्टी दी साड़ी लग्गी दी ऐ। रानी अपने बच्चे गी रोआ दी ऐ कि अज्ज बच्चा बेची ओड़ेआ। सत्यवादी राजा हरिचंद्र कांसी दे बिच लोकें गी आखदा, "लोको, अज्ज सत्यवादी राजा हरिचंद्र अपनी पत्नी बेचना चांह्दा, कोई जना मेरी पत्नी मुल्लें खरीदी लैओ।" छम-छम रोआ दा, अक्खियें चों अत्थरू बगा दे न। परमात्मा केह् परीक्षा लै दा? अपनी रानी बेची ओड़ी, अपना पुत्तर बेची ओड़ेआ। ब्राह्मण आई आखला, "राजा, दक्षिणा अजें भी पूरी नहीं होई, दक्षिणा पूरी कर, नहीं ते अपना धर्म छोड़ी ओड़।" सत्यवादी राजा हरिचंद्र आखदा, फिर दो हत्थ खड़े करी आखदा, "लोको, अज्ज सत्यवादी राजा हरिचंद्र अपना आप बेचना चांह्दा, कोई जना मिगी मुल्लें खरीदी लैओ, मते पैसे देइयै मिगी मुल्लें खरीदो, जेह्दे कन्नै मैं ब्राह्मण दी दक्षिणा मकां।" इक चंडाल, इक डूम, जेह्दे शरीर उप्परा दुर्गंध आवा दी ऐ, जेह्दे शरीर उप्परा मुश्क आवा दी ऐ, उस चंडाल ने सत्यवादी राजे हरिचंद्र गी मुल्लें खरीदी लेआ। अज्ज पत्नी भी बिकी गेई ऐ, पुत्तर भी बिकी गेआ ऐ, सत्यवादी राजा हरिचंद्र भी बिकी गे। बक्खरे बक्खरे बिकी गे न। ते जिसलै मुल्लें कुसै ने खरीदे दा होऐ ते ओह् कम्म लैंदे न। उस डूम ने राजे हरिचंद्र गी मुल्लें खरीदियै ते इक सोटा हत्था च फड़ाइयै ते शमशान घाट च खलैरी ओड़ेआ। कुत्थै राजा हरिचंद्र, अयोध्या दा राजा, शमशान घाट दे बिच खलैरी ओड़ेआ। जा, दिन रात इत्थै खड़ा रहो, जिन्ने धोड़ी तेरा मुल्ल वापस नहीं होग, इन्ने धोड़ी जेह्ड़ा भी कोई मुर्दा फूकन आवे, ओह्दे उप्परा कफन चुक्कना ते इक टका लैना तेरा कम्म ऐ। सारी दिन लाशां जलानियां। ओह् राजा हरिचंद्र, अजें भी हरिचंद्र घाट कांशी दे विच ऐ। हरिचंद्र गी मुर्दे फूकने दे विच शमशान घाट च नौकरी लब्भी। जेह्ड़ी राजे दी रानी बेची दी ही, ओह् उस ब्राह्मण ने सारी दिन ओह्दे कोलू भांडे मजाने, सारी दिन कम्म लैना। रानी ही कदें मैह्लें चों बाह्र नहीं निकली दी, बेचारी गी भांडे मांजने नहीं औंदे। ओह् जिसलै भांडे मांजने नेईं आने ते ब्राह्मण ने सोटे सोटे रानी गी मारना, "तुगी मुल्लें खरीदे दा ऐ।" बेचारी ने रोना। जेह्ड़ा राजे दा पुत्तर हा 13 साल दा, मुल्लें खरीदे दा, उसी सारी दिन जंगलें च भेजी ओड़ना, फल बूह्टे लैन, फल कोई द्रुब्बां पत्तर लैन, रुट्टी नहीं देनी। बक्खरे-बक्खरे होई गे। रानी, बच्चा कुसै दिन मां कोल आनियै रोंदा ऐ, "मां, मेरे कोल कम्म निं होंदा।" ते मां आखदी, "बच्चू, इक दिन थुआढ़ा पिता आपे सानूं छडाई लैग।" उ'नें दौनें गी नेईं पता कि राजा हरिचंद्र बी बिकी गेदा। ओह् सोचदे हे, "इक दिन आपे सानूं छडाग।" उ'न्न बेचारे ने केह् छडाना हा, ओह् खुद शमशान घाट च नौकरी करा दा। महाराज जी, जिसलै दुख आंदे ते दुखें दे प्हाड़ आई जंदे। सत्यवादी राजा हरिचंद्र जिसलै शमशान घाट च नौकरी करदा हा ना, जिसलै अद्धी रात होनी, शमशान घाट दे विच चीकां बजनियां, ते उसलै राजे हरिचंद्र ने छम छम रोना। जिसलै राजे हरिचंद्र गी अपनी पत्नी दी याद आनी, अपने बच्चे दी याद आनी कि मी भुक्खा बच्चा बेची ओड़ेआ, मी अपनी निर्दोष पत्नी बेची ओड़ी। जिसलै अपने बच्चे दी ते जनानी दी याद आनी, उसलै राजे हरिचंद्र ने शमशान घाट च जोरी-जोरियै रोना, "हे शंकर भगवान, मेरी पत्नी दी लाज रक्खेआं, मेरे बच्चे दी लाज रक्खेआं।" सारी-सारी रात रोंदे कड्ढी ओड़नी शमशान घाट च। इक दिन राजे हरिचंद्र दा बच्चा जंगल च गेदा हा फल-फुल्ल लैन। जिसलै जंगल च गेदा हा ना, ऐसी परमात्मा दी मौज होई, उस बच्चे गी सप्प लड़ेआ ते बच्चा मरी गेआ। 13 साल दा बच्चा मरी गेआ। रानी भांडे मांजा दी ही, भांडे दा ढेर लग्गे दा, भांडे साफ करा दी। कुसै ने सनाया, "रानी, तेरा बच्चा मरे दा पेदा शमशान, उत्थे जंगल दे विच।" उस मां दा केह् हाल होंदा होग जिस मां गी कोई सनाए कि तेरा नौजवान बच्चा मरे दा ऐ। जिसलै रानी गी सनाया कि तेरा बच्चा जंगल च मरे दा पेदा ऐ, रानी भांडे छोड़दी ऐ ते रोंदी ऐ, फट्टी दी साड़ी लग्गी दी ऐ, लोकें गी आखदी, "लोको, मेरा पुत्तर मरी गेआ, मेरे कन्नै तुप्पन चलो, न्हेरा ऐ, रात पेई दी ऐ, मेरा बच्चा मरी गेआ।" जिन्न मुल्लें खरीदे दा, आखा दा, "भांडे मांज, जिसलै राती सौने गी टैम लग्गग ते अपना बच्चा तुप्पी लैयां, क्योंकि तुगी मुल्लें खरीदे दा असें।" कन्नै-कन्नै बेचारी बर्तन साफ करदी ऐ, कन्नै-कन्नै रोंदी ऐ। जिसलै सारा कम्म मुक्की गेआ, सोचदी, "जे मी बच्चा तुप्पी आनी आं, जे मी बच्चा निं तुप्पेआ ते सवेरे इ'नें मिगी फिर कम्म लाई लैना, मेरे बच्चे दा संस्कार रेही जाना।" अद्धी राती उठदी ऐ, अपने मरे दे पुत्तर गी तुप्पन जंदी ऐ जंगल च, रोंदी-रोंदी जंदी ऐ, लोकें गी आखदी, "मेरे कन्नै चलो," कोई निं जा दा। जिसलै जंगल दे विच जंदी ना, अग्गें बच्चा मरे दा पेदा। 15 साल दा बच्चा मरे दा पेदा ऐ, उस मां दा केह् हाल होग? तुप्पा दी ही, चलदे-चलदे माता दा पैर बच्चे दे ढिड्डा पर आया। मां हा, पहचानी गेई कि मेरा बच्चा ऐ। उसलै मरे दे बच्चे गी चुक्केआ, छाती कन्नै लांदी ऐ, छम-छम रोंदी ऐ। मरे दा पुत्तर लेइयै कांशी दी गलियें च फिरा दी ऐ। लोकें गी आखा दी, "लोको, मिगी कफन खरीदी देओ, मेरे बच्चे उप्पर कफन देने वास्ते कपड़ा नहीं है। लोको, मिगी इक टका देओ, मी अपने पुत्रा दा संस्कार करना है।" कैसी मां होग जिस मां कोल बच्चे गी कफन देने वास्ते अज्ज पैसा नहीं है, बच्चे गी खट्टने वास्ते पैसा नहीं है। मरे दा पुत्तर छाती कन्नै लाइयै गली-गली जंदी ऐ, लोकें दे दरवाजे खड़कांदी ऐ, "लोको, मेरा बच्चा मरी गेआ, मिगी कफन खरीदी देओ। जे दिन चढ़ी गेआ ते मेरे बच्चे दा संस्कार रेही जाना, इस करियै मिगी इक टका देओ।" सारी कांसी दे विच छम-छम रोंदी ऐ, बच्चा छाती कन्नै लाए दा, मरे दा चुक्की-चुक्की जा दी ऐ, ना कोई कफन देआ दा, ना कोई टका देआ दा। कुसै ने ना कफन दित्ता, ना टका दित्ता। फिर बेचारी सोचदी कि कुतै संस्कार निं रेही जाए। अद्धी राती गै चली पौंदी ऐ शमशान घाट आह्ले पासै। हून शमशान घाट च निजम ऐ कि इक टका देओ ते फिर फूको। हून जिसलै शमशान घाट जंदी ते उत्थै कौन ऐ खड़ोते दा? राजा हरिचंद्र। दाढ़ी चढ़ी गेदी ऐ, बाल खिल्लरी गेदे न, कपड़े फट्टी गेदे न, सदाई बने दा ऐ, मुर्दे फूकी फूकी, फूकी फूकी, पूरे शरीर उप्पर धुआं जमी गेदा ऐ। कुत्थे राजा हरिचंद्र हे, कुत्थे अज्ज मुर्दे फूकी फूकी धुएं कन्नै काला स्याह होए दा। जिसलै अपने बच्चे दी ते पत्नी दी याद औंदी ही, छम छम रोंदा हा शमशान घाट च। इन्ने चिरा गी जिसलै ओह् रानी मरे दा पुत्तर लेइयै शमशान घाट जा दी ही ना, न्हेरा हा, बेचारी सोचा दी कि दिन चढ़ी गेआ ते मेरा बच्चे दा संस्कार नहीं होना। जिसलै जा दी ही ना, ते राजा हरिचंद्र शमशान घाट च खड़ोते दा हा। ते कदें-कदें भगवान शिव जी दे अग्गें प्रार्थना करदा हा, "भोले बाबा, मेरे बच्चे दी लाज रक्खेआं, मेरी पत्नी दी लाज रक्खेआं।" जिसलै आवाज आई पैरें दी, सोचन लगा, "एह् अद्धी राती मौके कौन आवा दी शमशान घाट च? साढ़े सनातन धर्म च ते संस्कार दिनें कीता जंदा, पर एह् कौन राती मरे दी लाश लेइयै आवा दी?" राजे हरिचंद्र ने शमशान घाट च आवाज मारी कि "तू कौन आ?" जिसलै आखेआ ना, "कौन आ?" उसलै रानी अपने पति दी आवाज पहचानी गेई कि एह् ते मेरे पति दी आवाज ऐ। मेरा पति ते चक्रवर्ती राजा हा, अयोध्या दे शमशान घाट च केह् करा दा? पहचानी कि मेरे पति दी आवाज। रोंदी। जिसलै राजा अग्गें औंदा ते दिखदा ते अपना गै पुत्तर मरे दा। अद्धी राती दा समां ऐ, जिसलै राजे हरिचंद्र ने दिक्खेआ पुत्तर मरी गेआ, सोचा दा भुक्खा बेचेआ हा, भुक्खा मरी गेआ होना। सत्यवादी राजा हरिचंद्र अपने मरे दे पुत्तर गी गले लाइयै छम छम रोंदा ऐ। शमशान घाट च रानी गी पुछदा, "रानी, मेरा बच्चा कि'यां मरेआ? कि'यां मरेआ? इक पुत्तर, इ'यै साढ़ा आसरा, इ'यै बच्चा साढ़ा बुढ़ापे दा स्हारा।" रानी, बुढ़ापे विच सानू कौन सांभग? साढ़ा कौन ख्याल रखग? हर माता पिता चांहदा कि बुढ़ापे च साढ़ा बच्चा साढ़ा स्हारा बनग। रानी, मेरा बच्चा मरी गेआ, हुन सानू बुड्ढें गी कौन संभालग? साढ़ा बुढ़ापे दा कौन स्हारा बनग? अपने मरे दे पुत्तर गी लेइयै दोए रोंदे न। रानी गी पुछदा, "कि'यां मरेआ?" "भुक्खा मरी गेआ, क्योंकि मैं भुक्खा बेचेआ हा।" उसलै सत्यवादी राजा हरिचंद्र भगवान गी आखदा, "भगवान, इन्नी कठिन परीक्षा नहीं लै, इन्नी कठिन परीक्षा नहीं लै भगवान। इक पुत्तर होर भी मारी ओड़ेआ। पुत्तरा दे स्हारे स्हारे मैं जिया दा हा, मेरा पुत्तर मरी गेआ। साढ़ा बुढ़ापे च कौन स्हारा बनग?" फिर रानी गी पुछदा, "रानी, तू सना अपना हाल।" दिक्खेआ ते रानी दी पिट्ठी उप्पर एड्डी एड्डियां फलियां पेदियां, सोटे मारी मारियै रानी दी पिट्ठी उप्परा लहू बगा दा। जिसलै राजे ने दिक्खेआ, "रानी, एह् केह् होए दा?" आखन लगी, "महाराज, जिसलै मैं बर्तन साफ करनी आं ते मैं कदें बर्तन साफ नहीं कीते, जिसलै सैल बर्तन नहीं साफ होन ते मेरे मालक मिगी सोटें कन्नै कुट्टदे न।" "महाराज जी, मिगी एह् दस्सो कि तुस शमशान घाट च केह् करा दे? तुस ते राजा हो, मेरा पति देव ते राजा हा, तुस शमशान घाट च केह् फट्टे दे कपड़े लाए दे? फट्टे दे कपड़े लाए दे, मुर्दे दी दुर्गंध आवा दी। महाराज जी, तुस शमशान घाट च केह् करा दे?" राजा हरिचंद्र रोंदा आखदा, "रानी, मैं बिकी गेदा, मिगी इस डूम ने मुल्लें खरीदे दा ऐ। इस डूम ने मिगी मुल्लें खरीदियै इस शमशान घाट च मुर्दे फूकने उप्पर लाए दा ऐ। रानी, मैं मुर्दा फूकना ते फूकने आह्ले कोला इक टका लैना, ओह् टका अपने मालक गी दिन्ना और कफन कट्ठा करना। रानी, मैं दक्षिणा मकाने लेई बिकी गेदा।" जिसलै रानी ने सुनेआ, सोचा दी, मैं सोचदी ही मेरा पति सानू छडाग ते मेरे पति पर साढ़े कोलू भी ज्यादा संकट। उसलै राजा भी रोंदा ते रानी भी रोंदी ऐ। उसलै रानी एह् गल्ल आखदी ऐ कि महाराज जी, मिगी बच्चे दा संस्कार करन देओ, जे मेरे बच्चे दा संस्कार होई गेआ ते सवेरे मिगी उ'नें फिर कम्म लाई लैना, मेरे पुत्तरा दा संस्कार होई जाना। सत्यवादी राजा हरिचंद्र आखदा, "रानी, मी धर्म दा बज्झे दा, मिगी इक टका दे ते पुत्तर फूकी लै।" अपना बच्चा मरे दा ऐ, अज्ज कफन नहीं है। कैसी मां होग जेह्दे कोल पुत्तर मरे दे खट्टने वास्ते कफन नहीं है। राजा आखदा, "रानी, मिगी इक टका दे ते पुत्तर फूकी लै।" उसलै रानी रोंदी ऐ, आखदी, "राजा, जे मेरे कोल टका होंदा ते में पुत्तरै लेई कफन खरीददी।" केह्ड़ी मां जेह्ड़ी पुत्तरा गी नेईं खट्टग? "राजा, मेरे कोल कफन बी निं है बच्चे पर देने वास्ते, मी टका कुत्थों देआं? मिगी बच्चा फूकन दे।" उन्नै आखेआ, "रानी, मी धर्म दा बज्झे दा, मी बगैर टके दे संस्कार निं करन देङ। रानी, तू इक बारी मरे दा पुत्तर लेइयै ना कांशी बिच जा, लोकें कोलों इक टका मंगी आ ते फिर अपना पुत्तर फूकी लै। जा रानी।" फिर बेचारी चुकदी ऐ मरे दा पुत्तर बाह्में उप्पर। नौजवान बच्चा मरे दा अपनी बाह्में उप्पर लेइयै, मरे दा बच्चा लेइयै गली गली फिरा दी रानी। लोकें गी आखा दी, "लोको, मेरा बच्चा मरी गेआ, मिगी इक टका देई ओड़ो, इक कफन देई ओड़ो, मी बच्चे गी खट्टना ऐ, मी बच्चे गी फूकना ऐ, इक टका देई ओड़ो।" जिदे दरवाजे पर जंदी, दरवाजा बंद करी लैंदे लोक, विश्वामित्र कोलू डरदे। सारी गली गली फिरदी ऐ, कुसै ने टका कफन निं दित्ता। जिसलै कुसै ने टका कफन निं दित्ता, फिर मरे दा पुत्तर लेइयै शमशान घाट च औंदी ऐ। राजे गी आखदी, "राजा, मी दो बारी गेई आं, मिगी कुसै ने कफन ते टका निं दित्ता।" राजा आखा दा, "रानी, फिर तू अपने बच्चे कोल रौह, कन्नै लकड़ियां कट्ठियां कर ते मी अपने मालका गी पुच्छी आना, उस डूम गी पुच्छी आना, मेरा बच्चा मरी गेआ, मेरे कोल टका निं देने वास्ते, मी पुत्तर फूकी लै। मेरे कोल टका निं देने वास्ते।" राजा हरिचंद्र अपने मालक डूम कोल जंदा ऐ, उस डूम गी आखदा ऐ, "मेरा पुत्तर मरी गेआ, फूकने वास्ते मेरे कोल टका निं, क्या मैं बच्चा फूकी लैं?" डूम आखदा कि तेरा मी अग्गे बड़ा दुआर ऐ तेरा, तुगी अग्गे बड़े पैसे दित्ते दे न मी। जिन्ने धोड़ी टका निं लागा, इन्ने धोड़ी तू पुत्तर निं फूकी सकदा। डूम ने हरिचंद्र गी धक्के मारियै कड्ढी ओड़ेआ। पुत्तर मरे दा ऐ, भिक्ख मंगा दा ऐ, लेकिन नेईं टका थ्होआ। वापस आंदा ऐ, रानी गी आखदा, "रानी, मेरे कोल इजाजत निं ऐ मिगी बच्चा फूकने दी।" ते आखन लगी, "महाराज, दिन चढ़ी गेआ ते फिर एह् संस्कार रेही जाना, जिनें मिगी मुल्लें खरीदे दा उ'नें कम्म लाई लैना।" उस्सै मौके रानी केह् करदी ऐ? लकड़ियां कट्ठियां चुनियै रक्खी दियां हां, अपनी अद्धी साड़ी फाड़दी ऐ, अद्धी साड़ी फाड़ियै अपने पुत्तरा गी खटदी ऐ, मरे दे पुत्तरा गी। कफना नेईं ना, अपनी साड़ी फाड़ियै ते पुत्तरा गी उप्पर दिंदी, चिता उप्पर रखदी ऐ। सत्यवादी राजा हरिचंद्र छम छम रोंदा ऐ, आखदा, "भगवान, कैसी गरीबी लेई आंदी ऐ।" उस्सै मौके जि'यां पुत्तरा गी फूकन लगी ना रानी, जि'यां पुत्तरा गी शमशान घाट फूकन लगे, इ'यां गै महाराज जी उस शमशान घाट दे बिच पंचैत आई गेई। विश्वामित्र ने पंचैत कट्ठी कीती दी ते शमशान घाट आई गेआ। आखन लगा, "एह् डैन ऐ, इन्नै बच्चा खाई ओड़ेआ। एह् औरत जेह्ड़ी डैन ऐ, इन्न बच्चा मारी ओड़ेआ, इसी सजा मौत दित्ती जाए।" पंचैत बी ओह्दी बनी गेई। राजा हरिचंद्र हत्थ जोड़ियै बेनतियां करा दा, विश्वामित्र गी आखा दा, "महाराज जी, कोई मां अपने बच्चे गी मारी सकदी ऐ? ऐसा कदें नहीं होई सकदा कि कोई मां अपने बच्चे गी मारग।" उल्टा ओह्दी पत्नी गी डैन घोषित करी ओड़ेआ, इसी सजा दित्ती जाए। सजा केह् होई? सजा होई कि इस पुत्तरा दे कन्नै संस्कार, एह्दी पत्नी दा सिर कट्टेआ जाए ते कन्नै इसी बी फूकेआ जाए। उसलै राजा हरिचंद्र डोली गेआ। विश्वामित्र आखन लगा, "सना राजा, अजे बी धर्म छोड़ी ओड़, खरा रौह्गा। पुत्तर ते गेआ, पत्नी बचाई लै।" उसलै राजा डोली चुप होई गेआ, जबान बंद होई गेई, अक्खियें चों अत्थरू बगी जा दे। निर्दोष पत्नी कि'यां मारां? उस मौके सत्यवादी राजा हरिचंद्र दी पत्नी बोली, आखन लगी, "राजा, धर्म निं छोड़ेआं, धर्म कन्नै जंदा ई, तलवार लै ते मेरी मुंडी बड्ढी ओड़। धर्म रक्खेआं, धर्म बंदे दे कन्नै जंदा ई, मत धर्म छोड़दा होवें।" उसलै राजे हरिचंद्र गी तलवार फड़ांदे न, डूम तलवार फड़ांदा, आखदा, "बड्ढ अपनी पत्नी दी मुंडी।" राजा हरिचंद्र आखदा, "मेरियां अक्खां ब'न्नी ओड़ो, मी अक्खां खु'ल्ली जान, अपनी पत्नी निं मारी सकदा, एह् निर्दोष ऐ, इन्न मेरा औखे टैम साथ दित्ते दा, मेरियां पैह्ले अक्खां ब'न्नो।" राजे दियां अक्खां ब'नदे न। राजा जि'यां तलवार चुकदा, अपनी पत्नी दा सिर कट्टन लगदा। उस्सै मौके उस शमशान घाट च 33 करोड़ देवता प्रगट होई जंदे, भगवान प्रगट होई जंदे। ओह् तलवार जेह्ड़ी ऐ, ओह् फुल्लें दा हार बनी जंदा, रानी दे गला च जाई पौंदा ऐ। त्राही माम, त्राही माम, शंख बज्जी गे, कंडोल बज्जी गे। महाराज जी, सारे देवता भगवान शमशान घाट च आई गे, आखन लगे, "धन्य है राजा हरिचंद्र, धन्य है राजा हरिचंद्र, जिन्न सत्य दी खातर पुत्तर बेचेआ, पत्नी बेची, अपना आप बेचेआ, लेकिन डोलेआ नेईं।" उस्सै मौके भगवान आखा दे, "राजा, कुछ मंग।" राजा रोआ दा, केह् आखा दा, "भगवान, बस इ'यै दे कि जेह्ड़ी तू परीक्षा मेरी लेई ऐ ना, इ'यै लेई परीक्षा कुसै होर गरीबा दी निं लैयां। जे तू इ'यै लेइयां परीक्षा लैगा ते लोकें तेरा नाम जपना बंद करी ओड़ना ई। इ'यै लेई परीक्षा निं कुसै दी लैयां।" उस्सै मौके इंद्र ने अमृत दी बरखा कीती, ओह् जेह्ड़ा मरे दा पुत्तर ओह् जींदा होई। मरे दा पुत्तर जींदा होई अमृत दी बरखा कन्नै। उस्सै समें आखदे भगवान गी गुस्सा चढ़ी गेआ विश्वामित्र उप्पर, "ते मेरे भगत हरिचंद्र राजे गी तू इन्ना सताया।" भगवान नारायण गी गुस्सा चढ़ी गेआ। उन्न आखेआ, "जा विश्वामित्र, मैं तुगी श्राप दिन्ना कि तू मेरे भगत दी इन्नी कठिन परीक्षा लेई ऐ, मैं तुगी श्राप दिन्ना, अज्ज दे बाद च तेरा यज्ञ कोई संपूर्ण नहीं होग, तेरे हर कम्मा च विघ्न पौंदा रौह्ग।" ते जिसले बंदे दे हर कम्मा च विघ्न पवे, हर कम्मा च कमी रवे, ओह्दे कोलू बड्डा दुख कोई नहीं हुंदा। राजा विश्वामित्र आखा दा, "प्रभु, तुसें मिगी एड्डा श्राप देई ओड़ेआ, मी ते थुआड़े भगत गी दुनिया च प्रकट कीता ऐ।" फिर हरिचंद्र कहदे, "तुसें परीक्षा देई ओड़ी भगवान, फिर मेरा जे मी जग गै नहीं सफल होया, ते प्रभु, मी कि'यां जींग?" भगवान ने आखेआ, "जा, जिसले त्रेता युग विच मैं राम बनी आऊं, उसले तेरा जग मैं अपने हत्थें संपूर्ण करवाऊं, इन्ने धड़ी तेरा यज्ञ नहीं होना। जिसले त्रेता युग च राम अवतार लैंग, तेरा यज्ञ उसले संपूर्ण होग, इन्ने धड़ी तेरा यज्ञ संपूर्ण नहीं होग, क्योंकि तू भगत हरिचंद्र गी सताया।" तां करियै विश्वामित्र दा कोई भी यज्ञ संपूर्ण नहीं हुंदा। राम ने आपूं आनियै करवाया। आखदे उस्सै मौके भगवान राजे हरिचंद्र गी आखा दे न, "राजा, चल सुरगा गी, तेरे लेई सुरगा दे दरवाजे खु'ल्ली गे न, चल सुरगा गी।" राजा हरिचंद्र आखन लगा, "महाराज जी, मैं अपनी प्रजा गी छोड़ियै नहीं जाई सकदा, मैं अपनी प्रजा गी छोड़ियै नहीं जाई सकदा। मेरी प्रजा मेरे कन्नै बड़ा प्रेम करदी ऐ, मैं कल्ले नहीं जाई सकदा। जेह्ड़ा कल्ले नंद लैंदा, ओह् स्वार्थी हुंदा ऐ। नंद आपूं भी लैओ ते दुनिया गी भी देओ, ओह्दे उप्पर भगवान ज्यादा खुश हुंदे न।" हुन जि'यां तुस दिक्खा दे ओ, साढ़े बी डी गुप्ता होर सतवाह् करवा दे न, ते एह्दे कन्नै किन्ने लोकें गी नंद आवा, किन्ने लोकें गी मजा आवा। हैं? सतवाह् दा आयोजन उ'नें कीते दा ऐ, मजा किन्नी संगत गी आवा दा ऐ, एह्दे कोलू बड्डा पुन्न केह् ऐ होर महाराज जी? इस करियै बी डी गुप्ता हुंदे नांऽ दी ताड़ी मारी ओड़ो कि भगवान ऐसी जोड़ियां, इंदी लंबी आयु होवे ऐसी जोड़ी दी, और भगवान दी किरपा इंदे उप्पर होर ज्यादा बनी दी रवे। परमात्मा इ'यै ले गै कार्य इंदे कोल करवांदा रवे। तो मैं सना दा हा, उस मौके भगवान ने आखेआ, "मैं कल्ला निं जाई सकदा।" हरिचंद्र ने आखेआ, "मैं अपनी पूरी अयोध्या नगरी लेइयै सुर्गा गी जांग, क्योंकि मैं कल्ला निं जाई सकदा।" महाराज जी, भगवान गी हरिचंद्र राजे दे कन्नै पूरी अयोध्या लेनी पेई स्वर्ग। धन्य है राजा हरिचंद्र, जिन सत्य दी खातर अपना धर्म नहीं छोड़िया। जो धर्म को छोड़ देते हैं, उसे धर्म भी छोड़ देता है। इस करिए राजा हरिचंद्र जी दा स्वर्ग गेदा। तो अज्ज कथा गी इत्थे विराम। चार पंज भगवान दे अवतार होई गे। साढ़ी देवी पिंकी होर आखा दे हे, "भगवान दे अवतारें दी कथा सनाओ।" ते मी इ'नेंगी आखा दा हा, महां, इस गद्दी उप्पर बेहियै जेह्ड़ी कोई लैह्र औंदी ऐ, उ'ऐ लैह्र चलनी ऐ। तो कल असें राम अवतार बी सनाना, परशुराम अवतार बी सनाना, ते लास्ट च असें कृष्ण अवतार करना कल। लास्ट मौके धूमधाम कन्नै कृष्ण आनंद उत्सव मनाना, परशुराम ते राम दा अवतार संखेप दे विच सनाना, शार्टकट सनाना। कृष्ण दा अवतार बड़ी धूमधाम कन्नै करना। कल तुसें शैल शैल कपड़े पाइयै औना, पीले पीले कपड़े। भगवान ने कल औना, खरे भगवान दी कुतै दृष्टि पेई जाए, साढ़ा कल्याण होई जाए। शैल तुसें टाफियां, खलौने, जो बी कृष्ण लेई कोई मक्खन, मिश्री बगैरा, ओह् तुसें कल भगवान लेई लेई आनी। भगवान थुआड़ी मनोकामना पूरी करे। तो कल अस लास्ट दे विच भगवान कृष्ण दा जन्म मनागे, पैह्ले राम दी कथा सनागे शार्टकट, परशुराम दा अवतार सनागे, ते ओह्दे बाद च कृष्ण लीला करगे कल। कल पंजमा दिन ऐ, चौथा दिन ऐ? पंजमा दिन, पंजमा दिन। तो दिन दो रेही गे महाराज। कल असें कृष्ण जन्म करना ऐ, परसों असें सारी कृष्ण दियां लीलां सनानियां, सोह्नी सोह्नियां लीलां, क्योंकि कथा ते बड़ी लंबी ऐ, पर कोई नहीं, साढ़े पंडित जी मूल पाठ करा दे न। मूल पाठ दा मतलब ऐ कि 18,000 श्लोक दा उ'नें पाठ करना। भागवत दे 18,000 श्लोक न। असें ते इ'यां बिच्चा बिच्चा कलियां चुक्कनियां न, पर मूल पाठ कन्नै पूरा 18,000 श्लोक होई जाना। बड़ी विधि कन्नै ढिल्ल मारा दे न पंडित जी। पूरा अस कोशिश करा दे आं, सारी दिन तकरीबन पूजन पाठ होंदा रौंह्दा। तो इस करियै मैं अज्ज दी कथा गी इत्थै विराम देंग। हुन भगवान दी पवित्र आरती होनी, ओह्दे बाद च फिर कल फिर कथा होग। कल तुसें भगवान कृष्ण लेई जरूर कुछ ना कुछ लेइयै औना। तो की जय। बोल बांके बिहारी लाल की जय। ओ नाम मेरी राधा रानी का जिस जिसने गाया है, नाम मेरी राधा रानी का जिस जिसने गाया है, बांके बिहारी ने उसे अपना बनाया है। बांके बिहारी ने उसे अपना बनाया है। जय राधे, जय राधे, जय राधे, श्री जय राधे, जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। राधा राधा नाम का तो रस हारा है, राधा राधा नाम का तो हुआ सारा है। तुम भी एक बार जप ले, ये नाम बड़ा प्यारा है। तुम भी एक बार बार जप ले, ये नाम बड़ा प्यारा है। राधा राधा नाम की जिसने फेरी माला है, राधा राधा नाम की जिसने फेरी माला है, उस पर रीझ गया मेरा मुरली वाला है, उस पर रीझ गया मेरा मुरली वाला है। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। राधा राधा नाम का तो हुआ पागल जमाना है, राधा राधा नाम का तो हुआ पागल जमाना है। ओ प्यारा तीनों लोकों में श्री जी का बरसाना है। ओ प्यारा तीनों लोकों में श्री जी का बरसाना है। राधा नाम का, राधा राधा नाम का तो हुआ जिस पे दीवाना है। राधा राधा नाम की जिसने फेरी माला है, उस पर रीझ गया मेरा मुरली वाला है, उस पर रीझ गया मेरा मुरली वाला। ओ आजा सांवरे, आजा सांवरे, ओ आजा सांवरे, आजा सांवरे, ओ आजा सांवरे, आजा सांवरे, ओ आजा सांवरे, आजा सांवरे। राधा राधा नाम पर चढ़ गई हमें मस्ती है। राधा राधा नाम की हमें चढ़ गई मस्ती है। भगतों पे कृपा श्री राधा की बरसती है। ओ भगतों पे कृपा राधा रानी की बरसती है। जय राधे, जय राधे, जय राधे, श्री जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। ओ होली खेडनी है अज्ज तेरे नाल, ओ वृंदावन रैहन वालेआ। होली खेडनी है अज्ज तेरे नाल, ए अज्ज रैहन वालेआ। जिसने प्रभु के साथ प्यार है, वो भक्त जरूर नाचेगा, जिसने भगवान के साथ प्यार है। ओ होली खेडनी है अज्ज तेरे नाल, ओ वृंदावन रैहन वालेआ। होली खेडनी है अज्ज तेरे नाल, ओ वृंदावन रैहन वालेआ। वृंदावन रैहन वालेआ, होली खेडनी है अज्ज तेरे नाल, ओ वृंदावन रैहन वालेआ। वालेआ, ओ वृंदावन रैह्न वालेआ, ओ वृंदावन रैह्न वालेआ, ओ वृंदावन रैह्न वालेआ, ओ वृंदावन रैह्न वालेआ। ओ होली खेडनी ऐ, ओ होली खेडनी ऐ, ओ होली खेडनी ऐ अज्ज तेरे नाल। ओ वृंदावन रैह्न वालेआ, होली खेडनी ऐ अज्ज तेरे नाल। ओ वृंदावन रैह्न वालेआ, ओ नी मैं नच्चना शाम दे नाल। ओ अज्ज मैनू नच्च लैन दे, नी मैं नच्चना शाम दे नाल। ओ अज्ज मैनू नच्च लैन दे, ओ नच्च लैन दे, नी मैनू नच्च लैन दे, नच्च लैन दे, नी मैनू नच्च लैन दे। बोल बांके बिहारी लाल की। हरि ओम। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बनवारी लाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। आवे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरदाता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो मैं, केड़े वेले मिलो बंसी वाले। तुमको मैं तुम पे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीनम दो दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपने शरण लगाओ। द्वार खड़ा तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विचे विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। चर्चा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। मेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित्य गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सिया सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का प्राणियों सद्भावना।